नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। चम्पावती स्मृति ध्यान भावना गु कार्यक्रमया सकल सहभागी जुया बिज्यापिं झी उपासक उपासिकापिं, न्हाचः लुमंकू अनुसार थौं चम्पावती स्मृति ध्यान कार्यक्रमया 80 पटकया थ्व गु कार्यक्रम सञ्चालन जूगु धइगु लुमंका बिज्यात। छगू झी सकसिगु नं लय्ताःगु खँ का। उलिमछि दिं तक झी धर्म नाप स्वापू तयाः धर्मया विषयलय् छलफल यानाः ज्ञानगुण कायेगु दु धइगु हे झीगु जीवनय् छगू तःधंगु सौभाग्य धकाः लुमंका बिज्याये बहःजू। भगवान शास्तां झीत बरोबर उपदेश कना बिज्याःगु धर्म कारणा मध्ये वय् धम्मा संखारा अप्पमादेन सम्पादेथ। भिक्षुपिं, उपासक उपासिकापिं, थ्व संसारय् सकल संस्कार धर्म वाया जुइ, विनाश जुयावनी, मरयावनी, फुनावनी, परिवर्तन जुयावनी, अनित्य जुयावनी। फुक्क संस्कार धर्मया स्वभाव परिवर्तनशील, अनित्य जुइ। व अनित्य कारणं यानाः झीत न्ह्याबलें दुःख भोग याये माली। गन दुःख दइ, अन जि जिगु, जिगु आत्मा धकाः कायेत, ज्वनेत, भुले जुइत वा तासय् जुइत थ्व लोकय् छुं हे मरु। अय्जूगु कारणं यानाः अप्रमादी जुयाः याकनं याकनं हे धर्मयात सय्का सीका, धर्मया विषयलय् ज्ञान कयाः थःगु थुगु जीवन नं, परलोक जीवन नं सुखमय यायेगु, थ्व दुःखमय संसारं तरे जुइगु, निर्वाण प्राप्त याना कायेगु, थःम्हं हे अप्रमादी जुयाः पुण्य कार्य साधन यायेमाः, कुशल कार्य साधन यायेमाः धकाः वसपोलं महापरिनिब्बान सूत्रय् भिक्षुपिन्त आमन्त्रण यानाः अन्तिम शब्द कथं वसपोलं आज्ञा बिया बिज्याःगु छगू धर्मपाठ खः। वय् धम्मा संखारा अप्पमादेन सम्पादेथ। थ्व हे धर्मयात मनन यानाः झी धर्मप्रेमी पासापिं, कल्याण मित्रपिं, थःथिति न्याति वर्गपिं सकलें मुनाः थ्व न्ह्याका वयाच्वंगु ज्या तसकं हे प्रशंसनीय। अय्जुयाः झी याकनं याकनं अप्रमादी कथं भगवान बुद्धया धर्मयात सय्की, थुइकी। भगवान बुद्धया धर्मयात सय्केगु, थुइकेगु, खंकेगु धइगु भगवान बुद्धयात खंकेगु समान खः। वसपोलं बरोबर कना बिज्याइ, यो धम्मं पस्सति सो मं पस्सति। सुनां धर्मयात खंके फइ, उम्ह व्यक्ति नं जि सु खः धकाः म्हसी। अय्जुयाः बुद्ध भगवानयात म्हसीकेत धर्म हे थुइकेमाः। धर्मय् दुने च्वंम्ह भगवान बुद्धयात झीसं म्हसीकेगु कुतः यायेमाः। गथें तुं हे झीगु थ्व अभिधर्म, थ्व प्रवचन झीसं न्ह्याका वयाच्वनागु कथं नं गु थ्व अभिधर्मय् झीसं धर्मया विषयलय् अध्ययन यायेगु धकाः धइगु हे थःम्हं थःगु विषयलय् अध्ययन यायेगु समान। अय्जुयाः धर्मयात खंकेगु धकाः धइगु नं छगू थःम्हं थःत हे खंकेगु खः। गुम्ह व्यक्तिं नं थःम्हं थःत खंके फइ, थःम्हं थःत यथार्थ रूपं, तथ्य रूपं म्हसीके फइ, वं धर्मयात खंके फइ। गुम्हय्‌सिनं धर्मयात खंकी, वं भगवान बुद्धयात खंके फइ। अय्‌जुया थ्व झीगु थ्व धर्मलापुइ पलाः थिना वनेगु तसकं महत्त्वपूर्ण जू। अझ विशेष कथं अभिधर्म थें न्ह्यागु ला विषयत कयाः धर्म छलफल यायेगु, उकिया विषयलय् ज्ञान कायेगु नं तसकं हे महत्त्वपूर्ण जुइ। आः झी अभिधर्मय् झीसं स्यंकना वयाच्वंगु अनुसारं गुगु थ्व शरीरय् निगू मुख्य ला धर्मता दु। छगू धर्मता रूपकाय, छगू धर्मता नामकाय। थ्व निगू नं परमार्थ धर्म खः। रूपकाय धयागु रूप परमार्थ जुल। नामकाय धकाः धयागु चित्त चैतसिक निब्बान धकाः स्वंगू परमार्थ धर्म दु। थ्व प्यंगूयात चतुर परमार्थ धर्म धकाः धाइ। उकी मध्ये झी थ्व प्रवचन कथं न्ह्याना वयाच्वंगु रूप परमार्थया विषयलय् थ्व शरीरय् दुने दुगु गुगु रूप परमार्थ कथं दुपतिं झीसं उकिया विषयलय् खँ ल्हाना वया। आः रूप परमार्थय् नं आःतक भित्रय् झीसं सय्‌का सय्‌का वयातःगु दक्वसिबय् न्हापां भाव रूप निगू दु, ला स्त्री भाव रूप व पुरुष भाव रूप धकाः निगू जुल। अनं लिपा गुगु कि पृथ्वी आपो तेजो वायो धकाः महाभूत रूप प्यंगू जुल। वथें तुं हे वर्ण गन्ध रस ओजा धकाः प्यंगू उपादा रूप जुल। थुकथं झीसं 10गू ला परमार्थ धर्म, रूप परमार्थ धर्म झीसं विस्तृत रूपं झी छलफल याना वये धुन। वथें तुं हे अनं लिपा मेगु न्यागू रूप परमार्थ धर्म नं झीसं नामिक कथं झीसं लुमंके धुन, उकियात प्रसाद रूप धकाः धाइ। व प्रसाद रूप न्यागू दु। चक्षु प्रसाद, सोत प्रसाद, घान प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद धकाः। आः थ्व प्रसाद धकाः धइगु छगू शक्ति धकाः जिं धया, मिखाय् दुने दइगु छगू शक्तित चक्षु प्रसाद धाइ। न्हाय्‌पंके दुने दुगु छगू शब्द न्यने फुगुगु शक्ति खः, उकियात सोत प्रसाद धाइ। न्हाय्‌लय् दुने दुगु गन्ध सुगन्धयात आघ्रण याये फुगु शक्तियात ला गुगु घान प्रसाद धकाः धाइ। अनं लिपा थ्व म्हुतुइ वा थ्व म्ये दुने दुगु नयेबलय् त्वनेबलय् सवाः काये फुगु शक्ति खः, उकियात जिह्वा प्रसाद धकाः धाइ। छ्यनंनिसें थ्व पाल्तलय् तक गुलि नं थ्व शरीरभरि पिने वइगु गुगु स्पर्श खः, व स्पर्शयात गु काये फुगु शक्तियात हे थ्व शरीरय् दुने दुगु, ला शरीरभरि दुगु गु व शक्तियात छु धाइ, काय प्रसाद धकाः धाइ। ज्या प्रसाद धकाः धइपतिं छगू बाहिर आरम्मणयात ग्रहण याये फुगु छगू शक्ति विशेष खः। जिं छगू उपमा बिया, न्हाय्‌कंयाथाय् वनीबलय् रूप अन हे दइ, तर व रूपयो छाया वा व रूपयो गुगु प्रतिबिम्ब न्हाय्‌कनय् दइ। ज्या व रूपयात सालाः न्हाय्‌कनय् दुने यंकी मखु। रूप गन दु अन हे दइ, तर व न्हाय्‌कंके दुगु छगू विशेष शक्ति, उके गुण छु ले धकाः धायेबलय् न्ह्याथाय् न्ह्यागु हे रूप जुइमा न्हाय्‌कंयाथाय् न्ह्यःने वये धुन ला व रूपयो प्रतिबिम्ब वा छाया व न्हाय्‌कनय् दुने वइ। व न्हाय्‌कंयो गुण व न्हाय्‌कनय् दुगु छगू शक्ति स्वभाव। वथें तुं हे थ्व मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु, शरीर धइगु पञ्च इन्द्रियलय् दुने दुगु गु छगू विशेष शक्ति ला, व छगू विशेष क्रिया, बाहिरं वइगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शयात ग्रहण याये फुगु छगू विशेष शक्तियात प्रसाद रूप धकाः धाइ। अय्‌जा थ्व प्रसाद धकाः धयागु तसकं हे महत्त्वपूर्ण जू का। छाय्‌ले धकाः धायेबलय् थ्व प्रसाद रूप गुलितक महत्त्वपूर्ण, मेमेगु रूप नं महत्त्वपूर्ण जू, तर थ्व प्रसाद रूप छाय् महत्त्वपूर्ण जुल धकाः धायेबलय् थ्व चित्त नाप सम्बन्ध जुइगु थाय् जुया का। अय्‌जा आः थौं झी बांलाक थुइका बिज्याओ। गुगु थ्व चक्षु प्रसाद, सोत प्रसाद, घान प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद धकाः धयागु पति छु ले धकाः धायेबलय् थ्व न्हापांयागु कर्मयागु कारणं यानाः पावय् जुइगु विपाक का। थ्व ला आसिके थ्व गुगु चक्षु सोत घान जिह्वा काय प्रसाद धकाः धयागु प्रसाद रूप धकाः धयागु थ्व कर्मयागु विपाक का। ला, वर्ण गन्ध रस उयागु कर्मयागु विपाक मखु कि, ला, गु कि थ्व चक्षु सोत घान जिह्वा काय प्रसाद धकाः धयागु पति छु ले धकाः धायेबलय् थ्व कर्मयागु विपाक का। ला, कर्मं पावय् जुइगु रूप का थ्व। या रूप बने जुइगु पति, ला, रूप उत्पन्न जुइत, ला, रूप निर्माण जुइत, रूप उत्पत्ति जुइत कारण प्यंगू दु का। जिं उखुन्हु लुमंके दुं थें छगू छु ले कर्मज रूप का। अनं लिपा उतुज रूप का। अनं लिपा छु, चित्तज रूप का। अनं लिपा आहारज रूप का। थ्व प्यंगू। थ्व प्यंगू नं रूप बने याइगु हेतु का। रूप कर्मं नं बने जुइ, ऋतुं नं बने जुइ, चित्तं नं बने जुइ, आहारं नं बने जुइ का। ला, अय्‌जा थ्व शरीरय् झीत गु कि नाना प्रकारया रूप धातु दु, ला, 28 वटा रूप दु। थ्व 28 वटा रूप गुलिं कर्मं बने जुइगु रूप, गुलिं आहारं बने जुइगु रूप, गुलिं चित्तं बने जुइगु रूप, ला गुलिं ऋतुं बने जुइगु रूपत दु का। ला, थ्व 28 वटा रूप मध्ये आःयात छपिन्सं लुमंकी कि गु कि थ्व कर्मं बने जुइगु रूप, कर्मं बने जुइगु रूप, भाव रूप नं कर्मं बने जुइगु रूप का। ला, निगू वन ला, कर्मं बने जुइगु रूप का ला। भाव रूप धयागु छु, स्त्री भाव, पुरुष भाव। स्त्री भाव रूप नं कर्मं बने जुइगु रूप, पुरुष भाव रूप नं कर्मं बने जुइगु रूप। अय्‌सा मिजं मिसा जुयाः जन्म कायेत छुकिया आधारं थ्व मिसाया रूप बने जुइगु, व मिजंया रूप बने जुइगु छुकिया आधारय् ले धायेबलय् कर्मज रूप का। कर्मं बने याइगु रूप। मिजं जुइत नं मिसा जुइत नं हेतु जुइगु का छु ले? कर्म, कर्म। हला। अनं लिपा मिसा वा मिजं जुयाः जन्म काये धुंकाः, गु कि मिजं व मिसा जुयाः जन्म काये धुन ला, उइके गु थ्व आयतन नाप नाप, आयतन धयागु छु, चक्षु सोत घान जिह्वा काय धयागु थ्व नाप नाप। अले उइके गु कि थ्व चक्षु प्रसाद, सोत प्रसाद, घान प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद धकाः धयागु थ्व फुक्कं छुकिं बने जुइगु ले धकाः धायेबलय् थ्व जन्म नाप नापं हे बने जुइगु पति। थ्व छु ले धायेबलय् कर्मं हे बने जुइगु पति। थ्व नं छगू कर्मं हे बने जुइगु पति। अय्‌जूगु कारणं यानाः गु कि ला, थ्व मिखा न्हाय्‌पं न्हाय् म्हुतु मखु हो, हिं बांलाक न्यना बिज्याहुँ। मिखा न्हाय्‌पं न्हाय् म्हुतु शरीर धाःगु मखु कि ला, कर्मं बने जुइगु थ्व मिखा न्हाय्‌पं न्हाय् म्हुतु धाःगु मखु कि ला, मिखालय् दुने दुगु गुगु नान्चा धाःगु पति उकियात चक्षु प्रसाद धाइ। थ्व चक्षु प्रसाद कर्म बने जुइगु रूप का। न्हाय्पनय् दुगु गुगु शब्द न्यने फुगु गुगु शक्ति दु नि, ला, उइत सोत प्रसाद धकाः धाइ नि। थ्व सोत प्रसाद नं कर्म हे बने जुइगु पति। अनं लिपा थ्व न्हाय्‌लय् दुने दुगु कि पिने वइगु गन्ध सुगन्धयात आग्रहण याये फुगु शक्ति। अय्‌जुयाः न्हाय् कर्म बने जुइगु पति मखु कि, न्हासय् दुने दुगु गुगु गन्ध सुगन्धयात आग्रहण याये फुगु शक्ति कर्म बने जुइगु रूप। व रूप धाःसां नं रूप मखु, छगू छु शक्ति, क्रिया, स्वभाव व वस्तु का। मिखा धकाः धइगु रूप का, न्हाय्पं धइगु रूप का, न्हाय् धइगु रूप का थ्व। घ्राण प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद धकाः धइगु रूप धकाः नां बियातःसां नं व गु कि मेव मेव रूप थें मखु कि व छगू शक्ति। अय्‌जुयाः वर्णयात स्वये फुगु शक्तियात हे चक्षु प्रसाद धाइ। मिखाया आधारं। उथें तुं न्हाय्पंया आधारं पिने वःगु शब्दयात न्यने फुगु शक्तियात हे सोत प्रसाद धाइ। पिने वःगु गन्ध सुगन्धयात आग्रहण याये फुगु शक्तियात हे घ्राण प्रसाद धाइ। पिने वःगु नयेगु त्वनेगु आहार पानय् गुगु उके सवाः काये फुगु शक्तियात हे जिह्वा प्रसाद धाइ। पिने वःगु गुलि नं ला छाःगु, नरम जूगु, अन ख्वामुइ च्वंगु, प्वाःगु, पूगु, मला, वथें तुं हे शीतल जूगु, वथें तुं हे गुलिं गुलिं झीत छु फय् वःगु, थ्व फुक्कं स्पर्श याये फइ थ्व शरीरय् खः। व शरीरय् गुगु पिने वइगु स्पर्श याये फुगु शक्तियात छु धाइ? काय प्रसाद धाइ। अय्‌जुयाः थ्व तसकं गम्भीर मखु कि, अय्‌सां नं मस्यूपिन्त भतिचा गय् गय् थें जुइ, तर सरल कथं जिं थ्व लुमंकाच्वना। आः जिं स्वयेबलय् बांलाक थुलि जुइ नि ला। चक्षु प्रसाद, सोत प्रसाद, घ्राण प्रसाद छु खः धकाः थ्व पूर्व जन्म कर्मया विपाक कथं पावे जुइगु पति। पूर्व जन्मय् कर्मया विपाक कथं पावे जुइगु पति। अय्‌जुयाः आः थ्व मिखा जक दयाः, आः थुइके धना, थ्व प्रसादया बारे जिं कनेत तयाच्वना। मिखा जक दयाः वर्ण स्वये फइ मखु का। थ्व मिखा जक, मिखा ग्वः जक दयाः रूप खनी मखु का। न्हाय्पं जक दयाः शब्द न्यने फइ मखु का। न्हाय् जक दयाः नं गन्ध सुगन्ध वइ मखु का। वथें तुं हे थ्व म्ये जक दयाः वा म्हुतु जक दयाः स्वाद वइ मखु का। स्वादत म्हसीका काये फइ। अय्‌सा थ्व छु दइ धकाः धायेबलय् मिखा ग्वः मखु कि, मिखा ग्वलय् दुगु छगू प्रसाद, शक्ति। थ्व शक्ति पूर्व जन्मय् कर्मया विपाक कथं पावे जुइगु पति। गुलिं गुलिं थ्व कर्मया विपाक कथं पावे जुइत नं चित्तया बारे सीके मानि का ला, चित्तया बारे सीके मानि। चित्तया बारे झी मकंनि। अय्‌जुयाः चित्त सम्बन्ध जुइगु गनंनिसें ले धकाः धायेबलय् चक्षु प्रसाद नाप चित्त सम्बन्ध जुइ। पृथ्वी आपो तेजो वायो नाप चित्त सम्बन्ध जुइ मखु, मला। वर्ण गन्ध रस व ला शुद्धाष्टक जुल। तर चित्त सम्बन्ध जुइगु, चित्त उत्पन्न जुइत सम्बन्ध जुइ गनंनिसें ले धकाः धायेबलय्, छु ले धकाः धायेबलय् थ्व हे छु प्रसाद रूप नाप सम्बन्ध जुइ। अय्‌जुयाः आःयात छपिन्सं थुइकी कि सुं छम्हसें प्रश्न न्यन धाःसा चित्त उत्पन्न जुइगु थाय् गन न्यने फु नि। छपिन्सं स्यू ला कि मस्यू, चित्त गन उत्पन्न जुइ धकाः? चित्त उत्पन्न जुइगु थाय् स्यू ला? स्यूसा धयाबिज्याहुँ। चित्त गन उत्पन्न जुइ? स्यू ला? झीगु मन, चित्त गन उत्पन्न जुइ? चित्त उत्पन्न जुइगु थाय् दु नि। चित्त उत्पन्न जुइगु थाय् गन ले धकाः धाःबलय् आःयात सीका बिज्याहुँ नि। चित्त उत्पन्न जुइगु स्थान, चित्त उत्पन्न जुइगु स्थान धकाः धयातःगु दु नि भन्ते, व हे खः। चित्त उत्पन्न जुइगु स्थान धकाः धाःगु हे खः। थाय्, जिं आः स्थान मदया थाय् धकाः नेवाः भाषां। हला, चित्त उत्पन्न जुइगु स्थान वा चित्त उत्पन्न जुइगु थाय् गन ले धायेबलय् चक्षु प्रसादय् का, सोत प्रसादय् का, घान प्रसादय् का, जिह्वा प्रसादय् का, काय प्रसादय् का। चित्त उत्पन्न जुइगु स्थान अन का। अले ग्वःगु चित्त उत्पन्न जुइ ले धकाः वन दु का। अन ग्वःगु चित्त उत्पन्न जुइ ले धायेबलय् काय प्रसादय् ले चित्त निगू उत्पन्न जुइ का। सोत प्रसादय् नं निगू दु का। घान प्रसादय् नं निगू चित्त उत्पन्न जुइ का। जिह्वा प्रसादय् नं निगू चित्त उत्पन्न जुइ का। काय प्रसादय् नं निगू चित्त उत्पन्न। छु निगू ले? कुशल चित्त, अकुशल चित्त धकाः निगू निगू उत्पन्न जुइ का। अले कुशल अकुशल चित्त धकाः छु ले धायेबलय् व नं कुशल अकुशल छुके ले धायेबलय् अहेतुक चित्त ले दुने अहेतुक चित्त छिपिं अन मवइनि। अय्‌जुया थ्व न्हूपिन्त अभिधर्मया विषयलय् अध्ययन मयाःपिन्त ला थ्व न्यनाः खलबल जुयाः बिज्याये म्वाः। मथू धकाः बिज्याये म्वाः, थ्व अथें जक कनु का। आःयात थुइके माःगु थ्व कनेत्यनागु छु ले धकाः धाःसा चित्त उत्पन्न जुइगु स्थान। सुं छम्हसे प्रश्न न्यना धाःसा, चित्त गन उत्पन्न जुइ ले? झीगु थ्व मन उत्पन्न जुइ धाःसा, थ्व मन उत्पन्न जुइगु थाय् गन ले? 89 वटा चित्त मध्ये 12 वटा चित्त उत्पन्न जुइगु गन धायेबलय् चक्षु, सोत, घान, जिह्वा, काय प्रसादय् ले। 12 वटा अन उत्पन्न जुइ, निगू निगू का। चक्षु प्रसादय् ले अहेतुक कुशल, अहेतुक अकुशल। निगू निगू जुइ का। अनं लिपा सोत प्रसादय् नं कुशल अकुशल, घान प्रसादय् नं कुशल अकुशल, जिह्वा प्रसादय् नं कुशल अकुशल, काय प्रसादय् नं कुशल अकुशल कथं अन ग्वःगु चित्त उत्पन्न जुइ, 12 वटा चित्त उत्पन्न जुइ। अले मेगु चित्त फुक्कं ग्वःगु बाकी दनि ले? 89 वटा चित्त मध्ये 12 वटा वन, आः ग्वःगु बाकी दनि ले? 72। गुलि बाकी दनि? 12 वटा वन। 75, 77। 77 खः ला? खः भन्ते। खः, 77। 77, 77। 57। 77। 77। आः व 77 चित्त गन उत्पन्न जुइ ले धायेबलय् ला, हृदय वस्तु नाप सम्बन्ध जुयाः उत्पन्न जुइ का। ला, व मनो, ला, मनोद्वार कथं उत्पन्न जुइ पति। अले आः चित्त उत्पन्न जुइगु विभाजन ला, थ्व चित्त परमार्थय् झी अझ विस्तृत रूपमा छलफल यायेमानि, आःयात लुमंकूगु ला। चित्त उत्पन्न जुइगु ला निथाय् दु का। छगू गन ले धायेबलय् प्रसाद रूपे ला, लुमंकातयेगु आःयात, थ्व आः न्हू शब्द वल का। जिं न्हू वल ला छपिन्त यक्व फोकस यायेगु छाय्‌धाःसा छपिन्त लुमंकेत। आः थौं झीसं लुमंकेगु चित्त उत्पन्न जुइगु थाय् निथाय् दु का। छथाय् छु ले प्रसाद रूपे, छथाय् छु ले हृदय वस्तुलय्। हृदय वस्तुलय् नं चित्त उत्पन्न जुइ, प्रसाद रूपय् नं चित्त उत्पन्न जुइ। प्रसाद रूपय् चित्त 12 वटा उत्पन्न जुइ, हृदय आश्रित उत्पन्न जुइगु चित्त 77 वटा, 77 दु का। जम्मा यायेबलय् 89 वल नि ला, अन 12, अन 77 जुइबलय् 89 वटा दु। आः व संख्या ला, व छुं नं लुमंकातये म्वाःनि आःयात ला, आःयात लुमंकातयेगु छु ले धायेबलय् चित्त उत्पन्न जुइगु स्थान निगू दु। छगू छु ले धायेबलय् प्रसाद रूपे, छगू थाय् छु ले हृदय रूप, हृदय वस्तुलय् उत्पन्न जुइ। ला, आः छपिं लुमंके ले। गुगु व 12 वटा ला, व फुक्कं 12 वटा धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् अहेतुक कुशल चित्त, अहेतुक अकुशल चित्त का। उपेक्षा सहगत, उपेक्षा सहगत चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घान विज्ञान, जिह्वा काय विज्ञान, कुशल अकुशल कथं 10 वटा वनी। छु? भन्ते, व द्विपञ्चक ज्ञान धाउ थ्व। भन्ते, द्विपञ्चक ज्ञान हे खः। द्विपञ्चक ज्ञान धाउ नं, द्विपञ्चक ज्ञान धाउ नं, है? व हे खः, व हे खः, व हे खः। व नां जक फरक हो का। आः झी उखे वने मखु नि, आः झी थुखे वये है। आः गु कि थ्व प्रसाद रूप हे जुया अभिधर्मय् तसकं हे महत्त्वपूर्ण व छगू स्थान का थ्व। ला, फुक्क ज्या बने ज्यू थाय् अन का। कुशल कथं नं बने ज्यू, अकुशल कथं नं बने ज्यू थाय् व का। पृथ्वी, आपो, तेजो, वायुले कुशल अकुशल बने जुइ मखु। वर्ण, गन्ध, रस उयावलि अकुशल अकुशल कथं बने जुइ। अय्‌जुया कर्म बने ज्यू थाय् अन का। छाय्‌धाःसा चित्त उत्पन्न ज्यू थाय् अन। चक्षु प्रसादय् चित्त उत्पन्न ज्यू जुया अन कर्म बने जू। अनं लिपा सोत प्रसादया कारणं नं झीत कर्म बने जू वइ का ला। अय्‌जुया तसकं महत्त्वपूर्ण जूगु थाय् व का। आः व जिं बिस्तारं लिपा व्याख्या याये नि। आः थ्व चित्त उत्पन्न जुइगु स्थान ला निगू लुयावल ला। आः थ्व सिलसिलाय् झी छगू लुइ कि रूप निर्माण ज्यू थाय् गन ले? आः थ्व एक्स्ट्राया पति का ला। आः चित्त उत्पन्न ज्यू थाय् ला सिल का। आः रूप उत्पन्न ज्यू थाय् गन ले स्यू? सिल कि मसिल? आः रूप गन उत्पन्न जुइ ले? आः चित्त उत्पन्न ज्यू थाय् ला निथाय् लुयावल झीत। छगू प्रसाद रूपय्, छगू हृदय वस्तुले। निथाय् उत्पन्न जुइ। चित्त। प्रतिसन्धि चित्त। खः भन्ते। मखु। रूप उत्पन्न जुइगु थाय्। रूप उत्पन्न जुइगु थाय् गन थौं सीका बिज्याहुँ ला, व रूप उत्पन्न जुइगु थाय् ले धायेबलय् अवकाश रूप, अवकाश धातु ले का। गन? अवकाश धातु। उकियात अभिधर्मय् परिच्छेद रूप धकाः धाइ का। छु धाइ? परिच्छेद रूप। झी अन वनेमाः। व 28 वटा रूप मध्ये छगू का। परिच्छेद रूप नं धाइ, अवकाश धातु नं धाइ, अवकाश धातु नं धाइ का। ला? अले थ्व अवकाश धातु वा परिच्छेद धातु धाइगु छु ले धायेबलय् थ्व खुल्ला आकाशय् धाःगु खः। तर आकाश व अवकाश धकाः धाइगु पति निगू का। व नं सीकि। आकाश धकाः धाल ला थ्व सूर्यनिसें मला, सूर्य, अनं लिपा चन्द्रमा, मंगल ग्रह, बृहस्पति ग्रह, बुध ग्रह, ग्रह दु नि, गुलि नं ग्रह लोक दु। व फुक्क ग्रह लोक नाप आकाशय् गुलि नं तारका दु नि, मला नगुलचा दु। थ्व फुक्कं गुगु व थ्व 31गू भुवन, अनं लिपा म्हिगः झी खना लोक धातु, साहस्रिक लोक धातु, द्विसाहस्रिक लोक धातु, त्रिसाहस्रिक लोक धातु, थ्व फुक्कं दइगु थाय्‌त छु धाइ? आकाश, आकाश धाइ का। थ्व च्वय्, थ्व च्वय् खुल्ला दुगुयात छु धाइ? आकाश धातु। अले अवकाश धातु धयागु परिच्छेद धातु, अभिधर्मय् वइगु परिच्छेद धातु धयागु गुया ले धकाः धायेबलय् सीकि कि, हँ? गु शुद्धाष्टक, छगू शुद्धाष्टकय्, मला, शुद्धाष्टकय् ग्वःगु रूप दइ? छगू रूप कलापय् रूप ग्वःगु दइ? च्यागू। च्यागू दइ। आः धाःसा ला नि, रूप कलापय् च्यागू रूप दइ का। कलाप धयागु अर्थ हे छु ले? पुचः धकाः धाइ नि। कलाप धयागु ग्रुप, ग्रुप, पुचः, समूह धाःगु अर्थ जुल। रूप कलाप धाःसा त सीकेमाः, छगू रूप मखु कि अन रूप पुचः दु। ला, व रूप कलापय् ला रूप च्यागू दु का। व छु छु दु ले? पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा च्यागू दु का। छगू रूप कलापय् व च्यागू दइ का। अले गन पृथ्वी दइ, अन न्हय्‌गू नं अन हे दइ धयागु नि ला। गन आपो दइ, मेगु न्हय्‌गू नं अन हे दइ। गन तेजो दइ, अन न्हय्‌गू अन हे दइ। गन वायु दइ, अन नं न्हय्‌गू मेगु द हे दइ। अय्‌जा पृथ्वी, आपो, तेजो, वायु अलग अलग दइ मखु, व छगू ग्रुप कथं हे दइ। छगू व छु, छगू सेट का व, छगू ग्रुपया सेट का थ्व। अले आः थुइके कि छगू रूपकलाप व मेगु रूपकलाप, छगू रूपकलाप व मेगु रूपकलाप का ला। मेगु रूपकलापय् नं रूप ग्वःगु दइ? च्यागू हे दइ। च्यागू हे दइ का। आः न्ह्यागु अय्‌जुयाः रूपकलाप धकाः धाल ला हे थ्व च्यागू दइ का। नि, थ्व च्यागू सेट का ला। अले मेगु मेगु नं रूपकलाप जिं कना नि म्हिगः ला, रूपकलाप धइगु थ्व च्यागू धइगु बेसिक जुल, मुख्य जुल। नवक रूपकलाप नं दु, दशक रूपकलाप नं दु, एकादशक रूपकलाप नं दु, द्वादशक रूपकलाप नं दु, तेरशक रूपकलाप नं दु का। व बारे झी आःयात खँ ल्हाये म्वाःनि का। तर थन जिं कन्टिन्यू छु धायेबलय् छगू रूपकलाप व मेगु रूपकलाप थ्व गुगु थ्व निगू बिचय् थन गु खालि दइ नि। छगू रूपकलाप व मेगु रूपकलाप बिचय् गुगु व खालि दइगु खः, व खालि दइगु थाय्‌त हे अवकाश धातु धाइ का। परिच्छेद, परिच्छेद रूप धइगु वकेत धाइ। अय्‌सा आःयात सरल कथं थुइकि, छगू रूपकलाप व मेगु रूपकलाप बिचय् गुगु खालि दुगु स्वभाव दइ, उकेत छु धाइ? अवकाश धातु। अवकाश धातु नं धाइ, अवकाश धातु नं धाइ, परिच्छेद नं धाइ। अय्‌सा रूप उत्पन्न जुइगु थाय् गन ले? प्रश्न वनी, रूप उत्पन्न जुइगु थाय् गन ले धायेबलय् परिच्छेद रूप, अथे मखुसा अवकाश धातुलय् थ्व रूप उत्पन्न जुइ। का निगू ज्ञान दत छपिन्त। रूप उत्पन्न जुइगु थाय्‌त अवकाश धातु धाइ। चित्त उत्पन्न जुइगु थाय् निगू दु, छगू प्रसाद रूपय्, छगू हृदय रूपय्, हृदय वस्तुलय् उत्पन्न जुइ। का स्वंगू वल हँ। लुमंका तयेत कनु हँ। आः झी प्रसाद रूपया बारे झी कना वयाच्वनु। आः थ्व प्रसाद रूप, मला, छगू छु कर्मया विपाक धकाः थुइकी। छाय् थ्व कर्मया विपाक ले धकाः धायेबलय् गुकी चक्षु प्रसाद, ला, चक्षु प्रसाद दत धाल ला तिनि थ्व मिखां वर्ण वा रूप स्वये फइ। वर्णयात स्वये फइगु, रूपयात स्वये फइगु शक्ति कर्म बने जुइपति। कर्म बने जुइपति। ला। न्हाय्‌पं नं गुगु शब्द न्यने फुइगु शक्ति खः, व शक्ति कर्मया विपाक हे का। कर्मया विपाक। अय् जुयाः भगवान बुद्धं झीत बरोबर उपदेश कना बिज्याइ, थ्व मनुष्य जीवन धइगु तसकं दुर्लभ, अतिकं हे दुर्लभ। दुर्लभञ्च मनुस्सत्तं, मनू जुयाः जन्म कायेगु तसकं हे दुर्लभ। मनू जुयाः जन्म कायेगु दुर्लभ जक मखु, अझ मनू जुयाः जन्म कयाः अंग प्रत्यंगत पूरा जुइक जन्म कायेगु धइगु नं तसकं हे दुर्लभ। यक्व हे पुण्यवानपिन्त जक अंग प्रत्यंग पूरा जुयाः जन्म काये दइ। अय् छु ले मिखां स्वये फय्क, न्हाय्‌पं नं ताय्क, गन सुगन काये फय्क। तर गुलिं गुलिंसि थ्व मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म काः वइ, तर मनू धाय्‌काः जन्म काः वःसां नं मिखा दय्‌क दय्‌कं हे छु ले मिखां स्वये मफु। मिखा ग्वः दु, तर रूप स्वये मफु। इमित छु धाइ? अन्धपिं धाइ। मिखा कांपिं धाइ नि। मिखा कांपिं धइगु शब्द बांमलाःगु जुयाः झी अन्धपिं धायेगु। अन्ध जुयाः जन्म काये मालीगु छाय् ले? अकुशलया विपाक। मिखा दय्‌काः जन्म कायेगु धइगु कुशलया विपाक। ख्वाय् जुयाः जन्म कायेगु धइगु अकुशलया विपाक। शब्द न्यने फय्क जन्म कायेगु धइगु कुशलया विपाक। ला, वथें तुं हे लाता जुयाः जन्म कायेगु धइगु अकुशलया विपाक। खँ ल्हाये फइ धइगु कुशलया विपाक। थ्व शरीर गुलि नं ल्हाः तुति माने चले याये फु, चलन याये फु पति, थ्व शरीरय् गुलि नं चलन याये फु धइगु थ्व कुशलया विपाक। व थें तुं जन्मनिसें ल्हाः चले मजू, तुति चले मजू, पतिं चले मजू, ला, नाना प्रकारया थ्व अंग प्रत्यंग विकल जुयाः जन्म काइ, ला, गुलिं गुलिं लंगड जुयाः जन्म काइ, गुलिं गुलिं ल्हाः मदय्काः जन्म काइ, ल्हाः दःसां नं ज्या मजुइक जन्म काइ। अय्‌या अर्थ छु ले? थ्व फुक्क अकुशल विपाक। थ्व ल्हाः दु, तर थ्व ल्हाःति छुं हे स्पर्श जुइ मखु का। सिनावं थें जुइ, सिनावं। थ्व पतिं दु, थ्व पतिलय् ला क्वाउ नं मचाः, ख्वामु नं मचाः, ला फय् वःसां मचाः, थ्व पतिं स्यूगु पतिं थें। स्पर्श चाइ मखु का। गुलिसिया ल्हातिं मचाय्, गुलिसिया तुतिं मचाय्, गुलिसिया मचाय्। धायेबलय् जन्म हे ला गुगु कि इमिगु शरीरय् नाना प्रकारया अंग प्रत्यंगत ज्या मजू। ला, मिखा ग्वः दु, तर चक्षु प्रसाद मतले रूप स्वये फइ मखु। न्हाय्पं दु, तर सोत प्रसाद मतले शब्द न्यने फइ मखु। थुल ला, अय्‌जुया चक्षु प्रसाद धकाः धइगु छु ले, गुयागु ले धकाः धायेबलय् कर्मया विपाक। कुशलया विपाक। कुशल याःपिन्त, पुण्य याःपिन्त जक हे चक्षु प्रसाद पावे जुइ का। सोत प्रसाद पावे जुइ, घान प्रसाद पावे जुइ, जिह्वा प्रसाद पावे जुइ। थ्व छु कुशलया विपाक। न्हापाया जुनिइ झीसं कुशल याना वयातःगु कारणं यानाः, पुण्य याना वयातःगु कारणं यानाः, यक्व यक्व बांलाःगु ज्या याना वयातःगु कारणं यानाः झीत थुगु जुनिइ ला अन्ध मजुइक, ख्वाय् मजुइक, लाता मजुइक, लंगर मजुइक, ला उथें तुं शरीरय् छुं नं अंग प्रत्यंग मगाः मचाः मजुइक पूर्ण रूपं झीत थुयागु बांलाःगु ला अंग प्रत्यंग प्राप्त यानाः जन्म काये दु धइगु छु ले धायेबलय् पूर्व जन्मया कुशलया विपाक। अय्‌जुया चक्षु सोत घान जिह्वा काय प्रसाद धकाः धइगु छु कर्मज रूप, कर्म बने याइगु रूप थ्व। कर्म बने याइगु। थ्व सुनानं बने, मांनं बानं बने याइ पति मखु थ्व। ला, मेगु छुकिं नं बने याइ पति। थ्व आहारजं बने याइगु रूप मखु थ्व। ला, चित्तजं रूप बने याइ पति मखु थ्व। थ्व कर्म बने याइ पति रूप। अय्‌जुया छगू आःयात झीसं ज्ञान काये कि मेगु जुनिइ नं, आः थुगु जुनिइ ला झीत मिखा न्हाय्पं न्हाय् म्हुतु शरीर फुक्कं प्राप्त जुल। अन्ध जुयाः जन्म काये म्वाःल, ख्वाय् जुयाः जन्म काये म्वाःल, लाता जुयाः जन्म काये म्वाःल, लंगर जुयाः जन्म काये म्वाःल, ल्हाःतुति चले मजुइक, अंग प्रत्यंग चले मजुइक झी जन्म काये, फुक्कं प्राप्त जुयाः जन्म काये दत। झीगु तःधंगु भाग्य थ्व। व भाग्य दुगु कारणं यानाः थौं छपिन्त थ्व मिखाया आधार कयाः स्वये दत। न्हाय्पंया आधार कयाः सोत प्रसादया कारणं यानाः अभिधर्म थें न्याःगु विषयया धर्म उपदेश ज्यने दत, ज्ञान गुण काये दत। थ्व फुक्कं छु ले? कुशल विपाक। थ्व कुशल विपाक। आः हाकनं झीसं बिचाः याये छु ले? यदि झीपिं मृत्यु पश्चात हाकनं जन्म काये मानिसा, निर्वाणय् मथ्यंसा, अरहन्त मजुलसा अनिवार्य जन्म काये माली। यदि मृत्यु पश्चात हाकनं जन्म कायेबलय् मिखा न्हाय्पं न्हाय् म्हुतु शरीर नापं थ्व प्रसाद रूप ला चक्षु सोत घान जिह्वा काय प्रसाद रूप प्राप्त याना कायेगु खःसा थुगु जुनिइ नं झीसं छु याये माल? पुण्य हे याये माल, कुशल याये माल। कुशल याःपिन्त, पुण्य याःपिन्त जक हे थ्व शरीर फुक्कं प्राप्त जुइ का। ला, या प्रसाद रूप धकाः धइगु कर्मया विपाक। अनं लिपा मिजंया रूप, थुकियात भाव रूप धकाः धाइ ला। मिजंया रूप व मिसाया रूप प्राप्त जुइगु नं कर्मया विपाक। थ्व नं कर्मया विपाक। आः छपिं थ्व छगू जन्मया बारे छगू खनी। कर्म वइपति, कर्म वइपति छु ले चित्त नं कर्मया विपाक कथं नं चित्त वइ, रूप नं कर्मया विपाक कथं वइ का। ला चित्त उत्पन्न जुइगु नं छु कर्मया विपाक कथं वइगु चित्त नं दु। अनं लिपा रूप नं कर्मया विपाक कथं नं वइगु दु का। ला अय्‌जुयाः थ्व निता दु का। नाम धर्म नं कर्मया विपाक कथं वइ, रूप धर्म नं कर्मया विपाक कथं वइगु दु का। अय्‌जुयाः कर्म धकाः एकदमै शक्तिशाली, एकदमै महत्त्वपूर्ण जू। आः छपिन्त गु थ्व कर्मया कारणं यानाः, ला, कर्मया कारणं यानाः चित्तया हिसाबं, ला, कर्मया कारणं यानाः झीत थ्व चित्तया विपाक छु ले वइ धायेबलय् प्रतिसन्धि चित्त। आः झी भतिचा थ्व प्रसाद रूपं उखे वनेत्यनु, प्रतिसन्धि रूप। प्रतिसन्धि रूप धकाः धयो छु, प्रतिसन्धि रूपमा प्रतिसन्धि चित्त धकाः धयो पति गुयाउ चित्त ले उखुन्हु जिं कने धुन। प्रतिसन्धि चित्त धकाः धयोगु थुगु जुनि दक्वसिबें न्हापांयु चित्त। ला, लुमंला, थुगु जुनि दक्वसिबें न्हापां उत्पन्न जुइगु चित्तयात छु चित्त धाइ? प्रतिसन्धि। प्रतिसन्धि चित्त। प्रतिसन्धि चित्त। अले थ्व जुनि अन्तिम चित्तयात छु धाइ? च्युति चित्त। च्युति चित्त। का, निगू चित्त ला। थुगु जुनि दक्वसिबें न्हापांयु चित्तयात प्रतिसन्धि चित्त। थुगु जुनि अन्तिमयु चित्तयात छु धाइ? च्युति चित्त धाइ का। अले बिचयु चित्तयात छु धकाः धाइ ले? जवन चित्त। भवाङ्ग। भवाङ्ग चित्त, भवाङ्ग चित्त। भवाङ्ग चित्त धाइ का। उकियात भवाङ्ग चित्त नं धाइ, प्रौति विज्ञान धकाः नं धाइ का, प्रौति विज्ञान। ला, निगू नं शब्द छ्यलातःगु दु का। प्रौति विज्ञान कथं काल धकाः धाःसा प्रौति विज्ञान, चित्तयु कथं काल धाःसा भवाङ्ग चित्त का, निगू नं शब्द छ्यः। आः कन्टिन्यू छु ले धायेबलय् प्रतिसन्धि चित्त। थ्व प्रतिसन्धि चित्त धकाः धयो नं छु ले धायेबलय् कर्मयु विपाक का। भवाङ्ग धयोगु नं कर्मयु विपाक का। च्युति धयोगु नं कर्मयु विपाक का। आः व लिपा झी चित्त वीथिलय् वनीबलय् जिं फुक्कं खँ कनी मला। आःयात व म्वाःनि का, भवाङ्ग चित्त व छु, च्युति चित्तयु बारे आःयात म्वाःनि। आःया झी खँ ल्हायेत्यनु छु प्रतिसन्धि चित्त। प्रतिसन्धि चित्त थ्व जुनि न्हापांयु चित्त। ला, व चित्त गन वइ ले धकाः धायेबलय् मेगु न्हापांयु पूर्व जन्मयु, पूर्व जन्मय्, ला, गुगु अवस्थाय् च्युति चित्त वइ, पूर्व जन्मय् च्युति चित्त वइ, च्युति चित्त उत्पन्न जुइ साथय् पूर्व जन्मय् व मन्त धाइ, सित वा मृत्यु जुल धाइ। धायेबलय् उगु जुनि पूर्व जन्मय् मृत्यु जुइ साथय्, अथे मखुसा च्युति चित्त उत्पन्न जुइ साथय् ला, व शरीरयात त्वःताः अनं लिपा गु थ्व च्युति चित्त उत्पन्न जुइ साथय् थुकी छु जुइ ले धायेबलय् प्रतिसन्धि चित्त उत्पन्न जुइ। थ्व चित्त परम्परा, थ्व चित्त वीथि वना हे च्वनी नि, चित्त वीथिलय् विस्तार वइ, विस्तार याइ। पूर्व जन्मय् लास्ट चित्त च्युति चित्त, थुगु जुनि दक्वसिबें न्हापांयु चित्त प्रतिसन्धि चित्त। अले थ्व प्रतिसन्धि चित्त गन उत्पन्न जुइ ले धकाः धायेबलय् थ्व कर्मयु विपाक है, थ्व प्रतिसन्धि कर्मयु विपाक धकाः धयो स्यू नि। यदि अकुशल जुल धकाः धाःसा च्युति चित्त, च्युति चित्त अकुशलयु कथं वल धकाः धाःसा प्रतिसन्धिके पशुयु योनिलय् लाः वनी, पशुयु योनिलय् लाः वनी। अय् छु पशुतय्गु मांयु गर्भय् वनी। अथे मखुसा प्रेतयु योनि लाः वनी। अथे नं मखुसा छु असुर लोकय् वनी कि नरक लोकय् वनी। अकुशलयु विपाक कथं प्रतिसन्धि वल धाःसा वयाथाय् लाः वनी। आः झी खँ ल्हायेगु कुशलयु विपाक कथं मनुष्य लोकय् ला मांया गर्भय् वइगु प्रतिसन्धि का। मेगु प्रतिसन्धि बारे चाहिँ खँ ल्हाये मखु। मनूया ला प्रतिसन्धि का है। पशुया प्रतिसन्धि मखु, प्रेतया प्रतिसन्धि मखु कि मनूया प्रतिसन्धि। ला, आः गुगु कि मांया गर्भय् थ्व प्रतिसन्धि चित्त वयेत छु माल धकाः धायेबलय् मां व बाः व सम्बन्ध जुयाः, व ला झी सकसिनं साइन्स कथं नं स्यू नि, मां बौ निम्ह सम्बन्ध जुइमाल, अन सम्बन्ध जुयाः छगू धातु उत्पन्न जुइमाल। मांया धातु, बौया धातु, निम्हय्सिगु नं सम्बन्ध जुयाः मांया गर्भय् व धातु दयेमाल। गुगु अवस्थाय् मांया धातु, बौया धातु संयोग जुइ, व संयोग जुइगु अवस्थाय् हे न्हापा नं मखु, लिपा नं मखु, हैं? गुबलय् व संयोग जुइ, व संयोग जुइगु क्षणय् 1 सेकेन्ड नं उखेथुखे जुइ मखु। 1 सेकेन्ड नं उखेथुखे मजुसे गुबलय् मांया धातु, बौया धातु संयोग जुइ, संयोग जुइसे व छपाय् छजि जुइ, व संयोग जुइगु उगु क्षणय् प्रतिसन्धि चित्त अन वइ का। प्रतिसन्धि चित्त अन वइ का। प्रतिसन्धि चित्त अन वयेसाथं न्हापा नं मखु, लिपा नं मखु का, हाकनं मेगु धर्मता नं अन वइ दु का। मेगु धर्मता नं अन वइ दु का। मेगु धर्मता छु वइ ले धकाः धायेबलय् व प्रतिसन्धि चित्त नाप नापं आः निगू धर्मता दयेधुंकल। छगू छु ले मांया, बौया, निम्हय्सिगु संयोग जूगु धातु। व धातु धइगु रूप धातु, रूप का व। उके व रूप धातुलय् शुद्धाष्टक दइ का। अन शुद्धाष्टक दु। मांया धातुलय् नं शुद्धाष्टक दइ, बौया धातुलय् नं शुद्धाष्टक दइ। थ्व निगू नं ज्वरे जूथाय् नं शुद्धाष्टक। अन शुद्धाष्टक जू पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा। ला, गु थ्व धातु, ला, गु कि मांया, बाया निम्हय्सिगु सम्बन्ध जुइगु गु व धातु, मिखां खने फुगु धातु मखु, रूप धातु मखु का। उल्टक सूक्ष्म का। अले व हे सूक्ष्मगु व रूप कलापय्, व रूप कलाप नाप नापं हे छु वइ ले? नाम धातु वइ। छु नाम धातु ले? प्रतिसन्धि चित्त वइ का। आः व रूप कलाप, व रूप जुल, थ्व रूप नाप छु सम्बन्ध जुल? नाम धातु सम्बन्ध। छु नाम धातु ले? प्रतिसन्धि चित्त, प्रतिसन्धि चित्त वल। प्रतिसन्धि चित्त वयेसाथं व मांया गर्भय् व प्रतिसन्धि चित्त वयेसाथं अनं लिपा मेगु धर्मता अझ स्वंगू वइ। छु वइ ले धायेबलय् दक्वसिबय् न्हापां छु ले? हृदय वस्तु वइ, हृदय, हृदय। हृदय वस्तु कलाप वइ का। थ्व नं रूप धातु हे का। हृदय वस्तु रूप कलाप नं वइ का। छगू वल का ला। अनं लिपा छु ले? काय दशक नं वइ का। काय दशक। थ्व फुक्कं दशक दशक का। ला। हृदय दशक रूप धातु नं वइ, काय दशक रूप धातु नं वइ, निगू वन का। काय दशक धइगु थ्व शरीर बने जुइत माःगु मूल धर्म का। काय दशकय् 10 गू दइ नि। स्यू कि मस्यू? ग्वःगू दइ? 10 गू। दशक धाल ला 10 गू दइ का। काय दशक धकाः धाल ला पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा, अन शुद्धाष्टक जुल, रूप कलाप जुल, अनं लिपा छु ले? काय प्रसाद जुल, अनं लिपा जीवित। थ्व 10 गू अन दइ का। वस्तु दशकय् नं छु ले दइ ले धकाः धायेबलय् शुद्धाष्टक च्यागू जुल, हृदय वस्तु छगू जुल, जीवित जुल, थ्व 10 गू जुल का। अन वस्तु दशक का। थन काय दशक। अनं लिपा हाकनं थ्व प्रतिसन्धि चित्त नाप छु वइ ले धायेबलय् भाव दशक नं वइ। छु वइ? भाव, भाव। भाव दशक नं वइ। छु भाव दशक वइ ले धायेबलय् स्त्री भाव दशक, पुरुष भाव दशक नं वइ। गन वइ? मांया गर्भय् प्रतिसन्धि नाप नापं वइ। प्रतिसन्धि नाप नापं वइ पतिं का। थ्व ला, आः छपिन्त थुइत छु ले धायेबलय् आः थुइके कि थ्व फुक्क हे छु ले प्रतिसन्धि चित्त नं कर्मया विपाक, ला, वस्तु दशक नं कर्मया विपाक, काय दशक नं कर्मया विपाक, अनं लिपा छु ले भाव दशक। भाव दशक धकाः धइगु पतिं छु ले धकाः धायेबलय् छु ले मिजं जूसा, व मिजं जुइगु रूप जूसा पुरुष भाव जुल। मिसाया रूप जुइगु खःसा स्त्री रूप धाइ, स्त्री भाव। अय्सा मिजं जुयाः जन्म काइगु नं छु कर्मया विपाक। मिसा जुयाः जन्म काइगु नं कर्मया विपाक। आः छपिं छु जुयाः जन्म काये यः? जन्म हे काये मयः भन्ते। जन्म हे काये मयः ला? मयः। का जन्म हे काये मयःसा वयाया तरिकां झीसं आः ज्या याये माल का हिं। तर आःयात झीसं छु मिजंया रूप ला, मिजंया रूप बने जुइगु नं कर्म हे, मिसाया रूप बने जुइगु नं कर्म हे। छुकिं बने जुइ ले धकाः धायेबलय् संखारपच्चया विञ्ञाणं। पटिच्चसमुप्पादया दु नि। संखारपच्चया विञ्ञाणं। संस्कारया कारणं यानाः विञ्ञाण। अन संस्कारया कारणं यानाः विञ्ञाण का धाल। विञ्ञाण अन नामधर्म का। ला, संखारपच्चया विञ्ञाण। विञ्ञाण, अन विञ्ञाणया छु प्रतिसन्धि विञ्ञाण। प्रतिसन्धि विञ्ञाण निर्माण जुइगु छुकिं ले धायेबलय् संखार, संखारया कर्म का। धायेबलय् नामधर्म, ला, विञ्ञाण, प्रतिसन्धि विञ्ञाण कर्मया विपाक का। ला, व थें तुं हे गुगु थ्व झीत प्रसाद, ला, अन काय दशकय् छगू जक जुल। ला, अले काय दशक निर्माण जुइ धुंकाः व काय दशकय् नाप नापं अले वइ चक्षु दशक, सोत दशक, घान दशक, जिह्वा दशक, काय दशक धकाः थ्व फुक्कं वइ। व छु ले प्रसाद। अय्सा आः थ्व फुक्कं छपिन्त कन्त थ्व कनु। अय्सा आः लुमंके कि चक्षु, सोत, घान, जिह्वा, काय, प्रसाद, ला, थ्व प्रसाद रूप कर्मया विपाक। कर्मया विपाक। अले भाव रूप नं कर्मया विपाक। मिजं मिसा जुयाः जन्म काइगु नं कर्मया विपाक। ला, मिसाया रूप बने जुइत छु कर्मया विपाक? ला, मिजंया रूप बने जुइत छु कर्मया विपाक धइपति व झी छलफल हे यायेमानि बाकी विषय का। ला, व प्रश्न झी अलग हे दनि का। आःयात थुइके। आः झी प्रसाद रूपया बारे छपिन्त जिं छगू कना छु प्रसाद रूप धकाः धइगु कर्मया विपाक का। ला, कर्मया विपाक धकाः सीके। अय्सा, ला, झीत, ला, मिखां रूप स्वये फुगु, न्हाय्पं नं शब्द न्यने फुगु, न्हाय्त गन्ध सुगन्ध आघ्राण याये फुगु, म्हुतुं रस काये फुगु, शरीरं स्पर्श काये फुगु, थ्व फुक्क हे छु ले? पुण्यया फल, पुण्यया फल। कुशलया विपाक, कुशलया विपाक। अय्सा झीपिं भाग्यमान जुल कि मजू? झीपिं भाग्यमान जुल कि मजू? भाग्यमान जू भन्ते। झीपिं भाग्यमानपिं झी। तसकं भाग्यमानपिं। लोके समाजे मनू धाय्का जन्म काःसा नं अन्ध जुयाः जन्म काइपिं यक्व दु। मनू धाय्का जन्म काःसा नं ख्वाय् जुयाः जन्म काइपिं यक्व दु। मनू धाय्का जन्म काःसा नं लात जुयाः जन्म काइपिं दु। मनू धाय्का जन्म काःसा नं लंगर जुयाः जन्म कायेमाःपिं दु। इपिं नाप तुलना याना स्वयेबलय् ला झीपिं यक्व हे भाग्यमानपिं। वयागु भाग्य चूला वःपिं झी। वयागु भाग्य चूलाकाः थ्वयागु मनुष्य जीवन प्राप्त यानाच्वंबलय् ला भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म नं दुबलय् व धर्म स्यनेकनीपिं भन्ते गुरुमांपिं वा गुरुपिं नं दुबलय् यदि धात्थें झीसं वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्मयात सीका थुइका बुझे यानाः व धर्मया ज्ञान काये मफुत धकाः धाःसा झीगु जीवन व्यर्थ हे वनी। मिखा दय्क दय्कं हे, न्हाय्पं ताय्क ताय्कं हे, ला, थ्व अंग चलन फुक्कं याये फय्क फय्कं हे झीसं थ्व चक्षु प्रसाद, सोत प्रसाद, घान प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद नं झीत ला थुकियात सदुपयोग यायेक मसल। व सदुपयोग याये मसल धाःसा कुशलय् सका अकुशलय् बने जुइ। पुण्यय् सका पापय् यक्व जुइ। पापय् यक्व जुइ। थ्व न्हाय्पं दुगु ला म्वाःमरु न्यनेत जक मखुनि, धर्मया खँ न्यनेत नं ला थ्व न्हाय्पं दु खः नि सा। ला धर्मया ज्ञान कायेत, धर्मया उपदेश न्यनेत ला म्वाःमरु जक खँ न्यनेत दुपति मखु। अय्‌जुयाः सोत प्रसाद पुण्यया लागि, धर्मया लागि, ज्ञानया लागि छ्यले फःसा थ्व सोत प्रसाद सदुपयोग याःगु जुइ। थ्व चक्षु प्रसाद धर्मया ज्ञान गुण कायेत, धर्म वृद्धि यायेत थ्व चक्षु प्रसाद छ्यले फःसा ला व सदुपयोग याःगु जुइ। अथे मखुसा चक्षु प्रसाद दय्क दय्कं हे घान, थ्व छु सोत प्रसाद दय्क दय्कं हे झीसं छु याति? सदुपयोग मयासें उकिं प्रयोजन काये मसयाः झीसं उकिं छु याइ? अझ झन झन वर्तमान क्षणय् च्वनाः नं अतीतय् गुलि नं झीसं अकुशल यानाः व पाप ला भोग याये हे मानि, बाकि हे दनि। हँ? तर वर्तमान क्षणय् नं झीसं छु यानाच्वनी? थ्व हे चक्षु सोत घान जिह्वा काय प्रसादद्वारा थुकिया मार्गं झीसं छु यानाच्वनी? अकुशल यानाच्वनी, पाप यानाच्वनी, पाप यानाच्वनी। होला। आः जिं थ्व चित्त नाप नं छगू थ्व गु कि चक्षु सोत घान जिह्वा काय प्रसाद नाप नापं झीत उत्पन्न जुइगु गु चित्त ग्वःगु दु धकाः धयागु जिं। निगू निगू वनीबलय् गुलि 10गू मखु ला? खः ला? न्हाचः जिं 12 वटा धाःगु नि, 12 वटा धाःगु मिले मजू ला? 10 वटा खः नि ला? 10 वटा जुइ का ला? चक्षु प्रसाद, सोत प्रसाद, घान प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद ला? 10 वटा, 10 वटा जुइ का। है, 10 वटा। न्हाचः धाःगु मिले मजुल थें च्वं, है, 10 वटा जिं खुगू धाःगु थें च्वं न्हाचः। 10 वटा जुइ। आः थ्व 10 वटा, थ्व 10 वटा चित्त गय् यानाः उत्पन्न जुइ? थ्व छकः व्याख्या याये ला? टाइम वने धुंकल कि छु? हँ? खँ ल्हानाच्वनीबलय् चाहिए मखु का। हँ? आः गु कि थ्व प्रसाद दु नि, थ्व नं छगू झीसं धायेमाली ला, छपिं थुइकेत। थ्व प्रसाद रूपं छु याइ ले धकाः धायेबलय् प्रसाद रूपं बाहिर दुगु गु विषय वस्तु, विषय रूप दु नि, विषय रूप वा गोचर रूप धकाः धाइ नि ला। लुमं ला, म्हिगः लुमं। गोचर रूप छु खः? गोचर रूप वा विषय रूप, वर्ण, हला, वर्ण, शब्द, गन्ध, रस, स्पर्श। थ्व फुक्कं छु ले? गोचर रूप का। या थ्व गोचर रूप ग्रहण यायेगु प्रसाद रूपं ला। थ्व गोचर रूपयात ग्रहण याना काइगु, सम्बन्ध याना काइगु पति छुकिं ले धायेबलय् प्रसाद रूपं। आः व ला बाहिर दुपति नि, व पिने दुपति। प्रसाद रूप धइगु दुने दुपति। गोचर रूप धइगु फुक्कं पिने दु का। प्रसाद रूप धइगु दुने दुपति। आः पिने दुयात दुने च्वंगु प्रसाद रूपं ग्रहण याये माल नि। व ग्रहण याइगु हिसाबं ग्रहण याइम्हय्सित छु ग्राहक धाइ नि ला। ग्रहण याइम्ह ग्राहक। अय्‌जा ग्राहक कथं स्वल धाःसा प्रसाद रूप निगू तरिकां दु का। छगू छु ले धायेबलय् असम्प्राप्त विषय ग्राहक प्रसाद। शब्द छपिन्त, असम्प्राप्त। छु शब्द? धाःसा ला, धयाबिज्याहुँ न्हू शब्द छगू ला, छु? असम्प्राप्त। असम्प्राप्त विषय। असम्प्राप्त व सम्प्राप्त निगू दु का। बाहिर विषय ला गोचर रूप ग्रहण यायेत निगू तरिका दु का। छगू छु ले धाःले असम्प्राप्त धकाः धयागु पति छु ले धाःसा व छि, गय् धाये वा, छि म्वाः का। थ्व गुगु व झी थ्व शरीर नाप छि म्वाः का। व तापाकंनिसें व झी असम्प्राप्त धयागु, व विषय, गु व झीथाय् लिक्क वये म्वाः धाःगु का, असम्प्राप्त धकाः। अय् धयागु अर्थ छु ले, थ्व निगू दु का, असम्प्राप्त विषय रूप निगू दु का। व छु ले धायेबलय् वर्ण व शब्द का। वर्ण व शब्द व रूप झीगु थ्व शरीर नाप लिक्क वये म्वाः का, छ्यू वये म्वाः का व। माला रूप न्ह्याक्व तापाः जूसां नं मिखां स्वये फु कि मफु? स्वये फु नि ला। व रूप वयाः झीगु मिखाय् छ्यू वये माः ला? म्वाः ला। व रूप झीगु मिखाय् छ्यू वये म्वाः नि। रूप न्ह्याक्व तापाक जूसां नं स्वये फु। अय्‌जुयाः व रूप वर्ण झीगु थ्व शरीरय् स्पर्श जुइ म्वाःगु कारणं, लिक्क वये म्वाःगु कारणं यानाः व रूपयात छु धाइ? असम्प्राप्त रूप धाइ। छु रूप धाइ? असम्प्राप्त रूप। असम्प्राप्त रूप। अय्‌सा चक्षु प्रसादं ला वर्णयात ला लिक्क मवःसां नं ला तापाक जूसां नं स्वये फुगु रूप का। अय्‌जुयाः व रूपयात असम्प्राप्त धाइ। अले मेगु छगू छु ले धायेबलय् न्हाय्‌पंयात ताइगु शब्द का। व शब्द ला 1 किलोमिटर, 2 किलोमिटर जूसां नं अन बम पड्के जुल धकाः धाःसा थन तक ताये दइ। झीपिं अन वने नं म्वाः, थ्व ला, झीपिं अन वने म्वाः नि, थ्व न्हाय्‌पनय् अन छ्यू वने म्वाः का। व शब्द झीत ताइगु का। अय्‌जुयाः ला सोत प्रसादं ग्रहण याना काइगु गुगु शब्द उकेत नं छु धाइ? असम्प्राप्त धकाः धाइ का। थ्व असम्प्राप्त। थुल? थुल मथुल ला? जिं याकः चिं हालाच्वना। थुल? थुल। थुल का। बांलाक थुइका काइबिसा नि। अय्‌जुयाः थ्व चक्षु प्रसादयात गुयागु शक्ति दु ले धायेबलय् तापाकंनिसें च्वंगु रूपयात ग्रहण याये फुगु शक्ति दु। अय्‌जुयाः उकेत असम्प्राप्त प्रसाद धकाः धाइ का। असम्प्राप्त प्रसाद। सम्प्राप्त जुइ म्वाः, सम्प्राप्त धयागु वयेगु धाःगु नि ला। लिक्क वये म्वाः। गन दु अन च्वंत स्वये फु। सुनां स्वये फु? सुनां स्वये फु? चक्षु प्रसाद, प्रसाद। चक्षु प्रसादं स्वये फु का। अय्‌जुयाः चक्षु प्रसादय् वयागु शक्ति दु का। रूप लिक्क मवःसां हे स्वये फु शक्ति। अय्‌जुयाः उकेत असम्प्राप्ति प्रसाद धकाः धाइ। अनं लिपा थ्व न्हाय्‌पंयाके नं वयागु शक्ति दु का। उकेत सोत प्रसाद धाइ, हँ? उइत नं लिक्क व शब्द वये म्वाः। न्ह्याक्व तापाः जूसां नं व शब्द न्यने फुगु शक्ति दु का। अय्‌जुयाः उकेत नं छु असम्प्राप्त प्रसाद धाइ। अले मेगु पतिं छु ले, थ्व फुक्कं हे सम्प्राप्त प्रसाद का। न्हाय् जुल, रस जुल, स्पर्श जुल। थ्व स्पर्श धकाः धयागु थ्व शरीरय् छिये मानि का। व मछिकं स्पर्श वइ मखु। थ्व ला, आइत निगू नि, यक्व चिज थ्व म्वाः, खँ ल्हानाच्वने माः छु। प्रसाद नं हाकनं निगू तरिकां विभाजन जुइ। थ्व जिं न्हाचः धयाना थ्व कर्मया विपाक खः, व छगू व न्वंकल। अले मेगु छगू छु ले धकाः धायेबलय् चित्त उत्पन्न जूगु थाय् नं अन खः धकाः धायेधुन निगू व न्वंकल। आः मेगु छगू कन्हय् छु ले धायेबलय् प्रसाद रूप निगू तरिकां विभाजन जुइ। छगू छु ले असम्प्राप्त प्रसाद, सम्प्राप्त प्रसाद। सम्प्राप्त प्रसाद छु ले धायेबलय् घान प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद। असम्प्राप्त प्रसाद छु ले धायेबलय् चक्षु प्रसाद, सोत प्रसाद। त व झीत यक्व लुमंकाच्वनेमाः, व साधारण कथं लुमंकी। लुमंके माःगु पति अझ मेगु यक्व दनि का। आः थौं छगू जिं चक्कु प्रसादया बारे छकूचा विस्तार यायेगु। चक्कु प्रसादया बारे। बांलाक ध्यान बिज्याहुँ। तसकं महत्त्वपूर्ण जुइ। थ्व अभिधर्मया ज्ञान दत धकाः धाःसा छपिन्त 15गू सूत्र पिटकं गम्भीर बाखं खंसां नं थुइ का। अभिधर्मया ज्ञान दत धाःसा छपिन्त 15म्ह धर्मधर विनयधर भन्तेपिं वा विद्वानपिन्सं सूत्र पिटकया आधार कयाः छपिन्त तसकं गम्भीरगु धर्म खंसां नं छपिन्त व धर्म थुइ का। अभिधर्मया ज्ञान दत ला। अय्‌जुयाः सूत्र पिटकय् नं यक्व दु थुकिया विषय, तर अभिधर्म थें विस्तृत रूपं सूत्र पिटकय् कना तइ मखु। व च्वं च्वं जक मुख्य मुख्य व जक कना तइ का। ला, अय्‌जुयाः अभिधर्म सल्लाह मेगु धर्म छुं हे मखु थें जुया वइ। वयागु महत्त्वपूर्ण धर्म छपिं सय्‌का सीका च्वना। तःधंगु भाग्य का थ्व। ला, तःधंगु भाग्य धकाः सम्झे। का आः छगू झीसं लुमंकी चक्खु प्रसाद। चक्खु प्रसादय् यो झीसं छगू जक जिं थ्व व्याख्या याये। मेगु फुक्कं थुइ का। चक्खु प्रसाद, चक्खु प्रसाद उत्पन्न जुइत, चक्खु प्रसाद धकाः धइपतिं शक्ति धकाः धया। व चक्खु प्रसाद रूप ला थ्व मिखाय् दुने नांचा धकाः धाइ। व मिखाय् दुने दु जुल नांचा। अनं लिपा आः गुकी थ्व मिखा, अले थ्व मिखा नाप बाहिर सम्बन्धित छु ले धकाः धायेबलय् वर्ण। इत रूप नं धाइ, वर्ण धाइ। आः छगू झीसं न्ह्यागुसां छगू काय् का, स्वां, स्वां। ला? स्वां धकाः। आखन लिक्क स्वां दु ला? स्वां। ला? स्वां दःसा स्वां स्वया बिज्याहुँ। जिथाय् थन स्वां दु, भचा तापाक ला? स्वां दु। आः व स्वां, व स्वां तापाक। व तापाक दुगु स्वां मिखां लिक्कं काये फु का, स्वये फु का ला। अले मिखां गु व रूप ला, रूप धइगु छु स्वां। मिखां व रूप खनेत मेगु छगू कारण माःनि का। छु माः ले स्यू? छु माः? मिखां रूप खंकेत वा वर्ण खंकेत छु माः? विज्ञान माः। चित्त माः। विज्ञान माःगु खः। विज्ञानयात नं न्हापा माःगुपति छगू दु का। उकियात छु धाइ? आलोक, आलोक। जः माः, लाइट, लाइट। जः, जः। लाइट माः। लाइट, लाइट माः। आः लाइट मरुसा छपिन्सं जितः खने जः, लाइट। हला? लाइट मरुसा छपिन्सं जितः खने हे मखु का। अय्‌जुयाः छपिंगु मिखा जक दयाः नं मगाः, जिगु रूप जक दयाः नं मगाः, छपिंगु मिखां जिगु रूप खंकेत ला छु माल? दक्वसिबय् न्हापां लाइट माल, बिचय् लाइट। अय्‌जुयाः लाइट धइगु नं छगू छु ले रूप खंकेत छगू बाहिर हेतु का। का आः स्वंगू धर्मता वल। मिखा दु, रूप दु, बाहिरं छगू लाइट दु। लाइटया आधारं झीसं व स्वये फइगु। अले मिखा दु, रूप नं दु, लाइट नं दु का। मिखा दु, रूप नं दु, लाइट नं दु का। थ्व स्वता दःसां नं रूप ला रूप खनी, तर रूप खन धकाः सी मखु का। छाय्‌धाःसा थ्व स्वता नं मिखा धइगु नं बांलाक न्यनाबलय् मिखा धकाः धाःगुपति नं छु ले धायेबलय् मिखाय् नं छु दु ले धायेबलय् रूप कलाः दु। पृथ्वी आपो तेजो वायु वर्ण गन्ध रस ओज। मिखा नं व हे जुल। अले व रूप व वर्ण धाःगुलिं नं वर्णय् नं छु दु ले? आः छपिन्सं जितः स्वयाच्वने जिगु रूप। अले जिगु रूपय् छु दु ले? जिगु रूपय् नं पृथ्वी आपो तेजो वायु हे दु। अनं लिपा व लाइट धाःगु ले, आलोक धातु, आलोकय् नं पृथ्वी आपो तेजो वर्ण गन्ध रस धायेबलय् स्वंगुलिं नं रूप कलापय्। मिखा धाःगु नं शुद्धाष्टक, रूप धाःगु नं शुद्धाष्टक, लाइट धाःगु नं शुद्धाष्टक। थ्व फुक्कं छु ले धकाः धायेबलय् अचेतनिक का। थ्व ला अचेतनिक। फुक्कं अचेतनिक थ्व। आः अचेतनिक, अचेतनिक सम्बन्ध यानाः छुं हे ज्या जुइ मखु। ज्या जुइ ला? ज्या जुइ कि मजुइ? जुइ मखु। पेन निगू दु नि, स्व, पेन निगू दु। पेन निगू दु। थ्व पेन निगू, थ्व नं शुद्धाष्टक खः, थ्व नं शुद्धाष्टक। थ्व पेनय् छु दु? पृथ्वी, आपो, तेजो, वायो, वर्ण, गन्ध, रस, ओज। थ्व पेनय् नं छु दु? पृथ्वी, आपो, तेजो, वायो, वर्ण, गन्ध, रस, ओज। थ्व नं शुद्धाष्टक, थ्व नं शुद्धाष्टक, थ्व निगू शुद्धाष्टक न्ह्यःने तःसां छुं नं जुइ मखु, लिक्क तःसां छुं नं जुइ मखु, छ्यूसां नं छुं नं जुइ मखु। छिल धकाः नं सी मखु, स्पर्श जुल धकाः नं सी मखु, ला, स्याः धकाः नं सी मखु, छाः धकाः नं सी मखु, क्वाः धकाः नं सी मखु, शीतल धकाः नं सी मखु, छुं नं सी मखु। रूप ला रूप हे खः निगू नं। थ्व ला। थ्व ला चाहिँ बांलाक न्यना। थथे यानाः स्पर्श याःसां सी मखु, छुं नं सी मखु। आः थ्व स्पर्श जुइसाथं छु जुल? शब्द वल। शब्द वःगु नं सी मखु। थथे यानाः छीबलय् एकदम खः जुइ, खः जूगु नं सी मखु का। थ्व ला, अय्‌जुयाः रूप, रूप धातु जक सम्बन्ध जुयाः छुं हे ज्या। मिखा नं रूप हे खः। मिखा, मिखा हे, मिखा धइगु नं रूप हे खः। स्वां धइगु नं रूप हे खः। आलोक धातु धइगु नं रूप हे खः। थ्व ला रूप हे खः। तर ज्या जुइ मखु। आः थ्व ज्या यायेत छु माल धकाः धाःसा मिखा, थ्व मिखा दु नि, मिखा जक दयाः थ्व रूप, थ्व वर्ण खनी मखु। थ्व मिखा ग्वलं थ्व वर्ण खनी मखु। अय्‌जुयाः मिखा ग्वलं थ्व रूप स्वयाः व वर्ण कायेत छु माल धायेबलय् थ्व मिखाय् दुने दुगु चक्षु प्रसाद माल। चक्षु प्रसाद धकाः धइगु शक्ति, शक्ति का व। अय्‌जुयाः गुगु कि मिखां आलोकया आधार कयाः, जःया आधार कयाः रूपयात स्वयाः व रूपया प्रतिबिम्ब काइम्ह सु ले, उकिया छाया काइम्ह सु ले, थ्व मिखा मखु का। व छाया काइम्ह सु ले? चक्षु प्रसाद। प्रसाद। चक्षु प्रसादय् वनी का व छाया। प्रतिबिम्ब अन वनी का। फोटोकपी यानाः काइ। अले चक्षु प्रसादय् वन का ला। चक्षु प्रसाद धइगु आः बांलाक न्यना बिज्याहुँ। एकदम आः महत्त्वपूर्ण पति, तसकं महत्त्वपूर्ण अवस्था वल का। बांलाक ध्यान दियाः न्यना बिज्याहुँ, अले थुइ। ला। मिखा धइगु नं शुद्धाष्टक, स्वां धइगु नं शुद्धाष्टक, आलोक धइगु नं, स्वंगू नं शुद्धाष्टक हे खः। ला। स्वंगू नं शुद्धाष्टक हे खः। थ्व स्वंगू ज्वरे जुयाः बाहिरं वइगु रूप वा व स्वां, मला, उकिया वर्ण, ला, उकिया वर्ण प्रतिबिम्ब कथं, छाया कथं गन च्वंवनी ले धायेबलय् चक्षु प्रसादय् वनी। अले चक्षु प्रसादय् वनीबलय्, ला, चक्षु प्रसाद, प्रसाद धकाः धइगु पतिं छु धकाः धइगु जिं न्हाचः? चित्त उत्पन्न जुइगु थाय्। प्रसाद धकाः धइगु छु? चित्त उत्पन्न जुइगु थाय्। चक्षु प्रसादय् नं चित्त उत्पन्न जुइ, सोत प्रसादय् नं चित्त उत्पन्न जुइ, घान प्रसादय् नं चित्त उत्पन्न जुइ, काय प्रसादय् नं चित्त उत्पन्न जुइ, जिह्वा प्रसादय् नं चित्त उत्पन्न जुइ थाय् अन का। आः मिखां आलोकया आधार कयाः वर्ण खन, व वर्णयात प्रतिबिम्ब कथं गन यंकल? चक्षु प्रसादय् वन। चक्षु प्रसादय् अन वर्ण वने धुंकाः अन रूप वंबलय् अन ला आःतक उत्पन्न मजूगु, आःतक मरुगु न्हूगु ला चित्त छगू उत्पन्न जुइ। चित्त छगू उत्पन्न जुइ। व चित्तयात छु चित्त धाइ ले? चक्षु विज्ञान चित्त। चक्षु विज्ञान। चक्षु विज्ञान। चक्षु विज्ञान हे वया। अय्‌सा चक्षु प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त छु ले? चक्षु विज्ञान चित्त। चक्षु विज्ञान। सोत प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त छु ले? सोत विज्ञान। सोत विज्ञान। घान प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त छु ले? घान विज्ञान। घान विज्ञान। जिह्वा प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त छु ले? जिह्वा विज्ञान। जिह्वा विज्ञान। काय प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त छु ले? काय विज्ञान चित्त। काय विज्ञान। आः स्व। चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घान विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान धकाः धइगु छु ले? नाम धर्म का। व चित्त का व। अले थुके छु दु ले? चक्षु प्रसाद, सोत प्रसाद, घान प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद, यो छु ले? रूप। रूप धर्म का। रूप धर्म, नाम धर्म। सो रूप धर्म, नाम धर्म। ला, रूप धर्म नं, नाम धर्म नं व हे छेनय् उत्पन्न जुइ। नाम धर्म उत्पन्न जुइ, रूप धर्म व उत्पन्न जुइगु पति छुकिया आधार ले? मिखां जःया आधार कयाः व वर्णयात चक्षु प्रसादय् छाया कथं वा प्रतिबिम्ब कथं गुगु अवस्था वइ, अन चक्षु प्रसाद नं दइ, चक्षु प्रसादय् अन चक्षु विज्ञान नं उत्पन्न। थुल? थुल भन्ते। चक्षु विज्ञान उत्पन्न। थ्व चक्षु विज्ञान धकाः धइगु पति नं सीके। थ्व चक्षु विज्ञान धकाः धइगु पति छु ले? कर्मया विपाक का। चक्षु प्रसाद धइगु नं कर्मया विपाक, चक्षु विज्ञान धइगु नं कर्मया विपाक। ला, आः जिं भतिचा थुइके का, हें। बिस्तारं कने छपिन्त ला, टाइम वंसां नं थ्व छगू कने कि। आः सीके। मिखा आलोकया आधार कयाः वर्णयात स्वयाः चक्षु प्रसादय् प्रतिबिम्ब हयाः, अन अथे मखुसा छाया हयाः, व हे छायाया आधारं, व हे प्रतिबिम्बया आधारं चक्षु प्रसादय् न्हूगु छगू चित्त उत्पन्न जुइ, व चित्तयात छु धाइ? चक्षु विज्ञान। चक्षु विज्ञान। चक्षु विज्ञान। व चक्षु विज्ञान। आः चक्षु विज्ञान चित्त बने जुइत, अझ विस्तार याना चित्त विस्तार या। छु छु माल धकाः धाःसा, चक्षु विज्ञान चित्त उत्पन्न जुइत छु छु माल धाःसा, न्हागु चक्षु प्रसादय्, चक्षु प्रसादया आधार कयाः चक्षु दशक मानि का। छु माल? चक्षु दशक। चक्षु दशक धइगु अर्थ का, बांलाक हाकनं न्यँ हे। भचा गम्भीर थ्व अभिधर्म धइगु गम्भीर हे खः। हला। गुगु चक्षु प्रसादय् चक्षु विज्ञान उत्पन्न जुइत झीसं आः साधारण कथं सूत्रय् छु धाइ ले धायेबलय् मिखा, रूप, अनंलिपा चक्षु विज्ञान, ला, विज्ञान जन्म जुयाः अन चक्षु विज्ञान उत्पन्न जुइ धाइक ला। न्यनातये ला वला। मिखा, रूप, अले विज्ञान, थ्व स्वंगू ज्वरे जुल अन छु वइ? चक्षु विज्ञान वइ धइपति सूत्रय् विस्तार का। आः अभिधर्मय् इसकां नं अझ यक्व विस्तार वइतिनि का ला। चक्षु प्रसाद, चक्षु प्रसाद धकाः धइपतिं छु व चक्षु प्रसादय् मिखा आलोकया आधार कयाः वर्णयात प्रतिबिम्ब कथं चक्षु प्रसादय् वल। अले व चक्षु प्रसादय् व वयेधुनलय् अन छु वइ ले धायेबलय् चक्षु दशक बने जुइ। चक्षु दशक धइगु छगू रूप कलाप खः। चक्षु दशकय् शुद्धाष्टक जक मखु का। ला, पृथ्वी, आपो, तेजो, वायु नं दु, वर्ण, गन्ध, रस, ओजा नं दु। अले मेगु छु जुल धायेबलय् चक्षु प्रसाद नं दु, अले जीवित इन्द्रिय नं दु। 10 गू जुल ला? 10 गू दु ला? हाकनं धाये, चक्षु दशक धइगु पतिं छु, शुद्धाष्टक च्यागू, चक्षु प्रसाद छगू, अले जीवित इन्द्रिय छगू। थ्व 10 गू ज्वरे जुल ला, उकेत छु धाइ? चक्षु दशक। थ्व हे चक्षु दशकया आधारं कयाः इत छगू चित्त उत्पन्न जुइ। व चित्तयात छु चित्त धाइ? चक्षु विज्ञान। चक्षु विज्ञान। चक्षु विज्ञान, चक्षु। अले चक्षु विज्ञान चित्त निगू तरिकां विभाजन जुइ का। कुशल, अकुशल। थ्व विपाक चित्त का। कुशल, अकुशल। आः थ्व फुक्कं साधारण कथं जिं कने मत्वःतू। आः गय् यानाः थुइकेगु ले धकाः धाःसा, तसकं थाकुगु पति ला, आः गय् यानाः थुइकेगु ले धाःसा छपिन्त थ्व अहेतुक चित्त का। अहेतुक चित्त 18 वटा दु, 18 वटा चित्तय् ले अकुशल विपाक सात वटा दु, कुशल विपाक आठ वटा दु, क्रिया चित्त तीन वटा दु हला। अब फुक्कं लुमंका तये म्वाःनि। आःयात झीसं सीके कि थ्व मिखां, आः थुइक मिखां धाये मखु आः जिं, चक्षु प्रसाद। झी व्यवहारय् खँ ल्हायेबलय् जक मिखा धाइ का। आः अभिधर्म खँ ल्हायेबलय् चक्षु प्रसाद धकाः छ्यले माली। थ्व चक्षु प्रसाद ला, थ्व चक्षु प्रसाद थःत यःयःगु रूप स्वये दःसा, थःत प्रिय जूगु रूप स्वये दःसा, थःत बांबांलाःगु, थःत मिले जूगु रूप स्वये दःसा ला, व कुशल विपाक का। व छु? कुशल विपाक। चक्षु विज्ञान खः, व चक्षु विज्ञान कुशल विपाक। थ्व चक्षु प्रसाद थःत मयः मयः रूप स्वयेमाःसा, प्रिय मजूगु अमनापगु रूप स्वयेमाःसा, व अकुशल विपाकया चित्त का। थु, थु, थु ला मखु। थु भन्ते, थु ला। थु, थु। आः त आः छोटकरीं थुइके, आः छुं हे म्वाःकन, एकदम आः झी व्यवहारिक कथं थुइका। झीगु व्यवहारय् झीसं सुथय् दनबलय् निसें बहनी द्यनेबलय् तक मिखां गुलि नं, चक्षु प्रसादं गुलि नं रूप खनाच्वनी, श्रोत प्रसादं गुलि नं शब्द तयाच्वनी, थःत यःयःगु रूप स्वये दःसा, प्रिय मनापु रूप स्वये दःसा, ला, व थें तुं हे व रूप स्वयाः मन सन्तोष जुइ खःसा, व छु ले धायेबलय् कुशल विपाक। उपेक्षा सहगत चक्षु विज्ञान कुशल विपाक चित्त। यदि थ्व मिखां सुथय् दनबलय् निसें बहनी तकं झीत मयः मयः रूप स्वये माःसा, मयः मयःपिं नाप नापलाये माःसा, मयः मयःपिं नाप च्वने माःसा, मयः मयःपिं नाप संगत याये माःसा, मयः मयःपिं नाप ज्या याये माःसा, ला, व छु ले? उपेक्षा सहगत चक्षु विज्ञान अकुशल विपाक चित्त। थुल? अनं लिपा थ्व न्हाय्पंयात मयः मयः शब्द न्यने माःसा, चित्त बुझे मजू शब्द न्यने माःसा, व शब्द न्यनाः तं वयूसा, व शब्द न्यनाः आक्रोशित जूसा, व शब्द न्यनाः ला नाना प्रकारं झीत मन आकुल व्याकुल ज्यू खःसा, व छु ले? उपेक्षा सहगत सोत विज्ञान अकुशल विपाक चित्त। अय्सा आः थुइके। थ्व चक्षु प्रसादयात, सोत प्रसादयात, घान प्रसादयात, जिह्वा प्रसादयात, काय प्रसादयात, थःत यःयःगु स्वये दःसा, थःत यःयःगु न्यने दःसा, थःत यःयःगु गन्ध सुगन्ध वःसा, थःत यःयःगु नयेत्वने दःसा, थःत यःयःगु स्पर्श दःसा, थ्व फुक्कं पावय् जूगु छुकिया प्रभावं ले? कुशलया प्रभाव। पुण्य यानातःपिन्त, धर्म यानातःपिन्त थःत यःयः स्वये दइ, यःयः न्यने दइ, यःयः नयेत्वने दइ, यःयः वसः पुने दइ। थ्व पुण्य प्रभाव। थ्व पुण्यया प्रभाव, थ्व कुशलया विपाक। थ्व मिखा न्हाय्पं न्हाय् म्हुतु शरीर धकाः झी व्यवहारिक कथं धाइ। अथे मखुसा झी अभिधर्म कथं धायेगु खःसा छु चक्षु प्रसाद, सोत प्रसाद, घान जिह्वा काय प्रसादय् बाहिरं वइपति यःयःगु शब्द न्यने दइगु, मयः मयः रूप स्वये माःसा, मयः मयः शब्द न्यने माःसा, मयः मयः गन्ध सुगन्ध काये माःसा, मयः मयः नयेत्वने माःसा, मयः मयः स्पर्श वल, वसः पुने माःसा, च्वने माःसा ला, व छुकिया विपाक ले धायेबलय् अकुशलया विपाक। छुकिया विपाक? अकुशल। आः बिचाः याये। आः यःगु वःगु नं, यःगु स्वये दुगु, यःगु न्यने दुगु, यःगु नयेत्वने दुगु, यःगु स्पर्श याये दु, कुशलया विपाक ला। मयःगु स्वये माःगु, मयःगु न्यने माःगु, मयःगु गनसुगन काये माःगु, मयःगु नयेत्वने माःगु, मयःगु स्पर्श याये माःगु अकुशलया विपाक। यदि थ्व छगू जक झीत ज्ञान दःसा, मेगु धर्मया छुं हे ज्ञान मदुसा, थ्व छगू जक अभिधर्मपाखें झीत ज्ञान दःसा, ए बांलाःगु स्वये दुगु नं कर्मया विपाक हे खः, बांमलाःगु स्वये माःगु नं कर्मया विपाक हे खः, बांलाःगु न्यने दुगु नं कर्मया विपाक हे खः, बांमलाःगु न्यने माःगु नं कर्मया विपाक हे खः। साः भिंगु नये दुगु नं कर्मया विपाक हे खः। मसाः ला मयःगु नयेत्वने माःगु नं कर्मया विपाक खः। थ्व कर्मया विपाक खः धकाः यदि झीसं ला थ्व अभिधर्मपाखें झीसं थुइके फत धाःसा, यः वल धकाः, यः स्वये दत, यः न्यने दत, यः नयेत्वने दत, यः स्पर्श याये दत धकाः झीपिं मातय् जुइमाःपिं खः? खः? मान अभिमान दय्काच्वनेमाःपिं खः? मखु। माःपिं खः? जि तसकं बांलाः, थ्व रूप तसकं बांलाः। तसकं बांलाः छु ले? कुशलया विपाक। आः कुशलया विपाक वः धकाः जि थ्व वर्तमान क्षणय् च्वनाः जि एकदम मातय् जुयागु ला? रूपया बारे बिचाः यानाः, बांबांलाःगु स्वये दत धकाः बिचाः यानाः, बांबांलाःगु न्यने दत धकाः जि ला घमण्डी जुयाः, मान अभिमान दयाः ला जि आः मातय् जुइमाः? म्वाः। मातय् जुइमाः खः हे मखु। थ्व ज्ञान दःसा, थ्व ज्ञान दःसा मातय् जुइमाः दये मरु। अथे मखुसा मयः स्वये माल, मयः न्यने माल, मयःगु नयेत्वने माल, मयः वसःलिसः पुने माल, मयःथाय् च्वने माल ला, थ्व फुक्क अकुशल विपाक धकाः थूसा आतय् जुइ माल, ख्वये माल, ख्वये माः, ख्वये माः, हाले माः, ल्वाये माः। म्वाः भन्ते। ल्वाये नं म्वाल, ख्वये नं म्वाल, हाले नं म्वाल, उयाः दुःख कष्ट आपत्ति विपत्ति वल धकाः आतय् जुइ नं म्वाल। अय्सा थ्व छु ले बांलाःगु, भिंगु, ज्यूगु धकाः सम्झे जुल धाःसा उकियात सुख विपाक धाइ। मज्यू, मयः, प्रिय मनाप मजू, फुक्कं ला मयः मयः जुल धाःसा व छु ले दुःख विपाक जुल। धायेबलय् विपाक निगू जुल, सुख दुःख, सुख दुःख। यःगुलिं सुख दइ, मयःगुलिं दुःख दइ। मला, यः यः स्वये दत धाःसा सुख, यः यः न्यने दत धाःसा सुख, यः यः नयेत्वने दत धाःसा सुख, यः यःगु स्पर्श याये दत धाःसा सुख, मयः मयः स्वये माल धाःसा दुःख, मयः मयः न्यने माल धाःसा दुःख, मयः मयः नयेत्वने माल धाःसा दुःख, मयः मयः स्पर्श याये माल धाःसा सुख दुःख, सुख दुःख। धायेबलय् यदि गुगु थ्व पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजानं निर्माण जुयाच्वंगु रूप काय धकाः थुल धाःसा, रूप कलाप वा शुद्धाष्टक धकाः थूसा, उकिया आधारं ला चक्षु प्रसाद बने जू धकाः स्यूसा, चक्षु प्रसादया कारणं यानाः चक्षु विज्ञान अन उत्पन्न जू धकाः स्यूसा, सुख दुःख धकाः धाइपति, सुख दुःख धकाः धाइपति, सुख दुःख धकाः काइपति दइ मखु। गन सुख धकाः अनुभव याइ, गन दुःख धकाः अनुभव याइ, सुख जूसां दुःख जूसां नं वं छु याइ, न्हूगु कर्म बने। गय् यानाः न्हूगु कर्म बने? सुख धकाः धाल ला, प्रिय मनाप धकाः धाल ला, ज्यूगु भिंगु धकाः धाल ला, वं छु याइ? थ्व चित्त सन्तानय् सुलाच्वंम्ह, संसारभरि वयाच्वंम्ह, ला संसार अनन्त आदि अन्त मरु संसारनिसें वयाच्वंम्ह, झीगु मनय् दुने सुलाच्वंम्ह अनुशय दु। व अनुशय छु ले धायेबलय् राग अनुशय, पटिघ अनुशय दु। न्हय्म्ह दु शत्रुपिं, इपिं दुने सुलाच्वंपिं दु ला। आः गुगुके मला, गुगु व चक्षु प्रसाद, चक्षु प्रसादय् धकाः धाल, आः थुइ माल का। चक्षु प्रसादय् छु वइ? मिखां आलोकया आधार कयाः बाहिर वर्णयात चक्षु प्रसादय् हल। चक्षु प्रसादया कारणं यानाः चक्षु दशक वल। चक्षु दशकया कारणं यानाः चक्षु विज्ञान वल। चक्षु विज्ञान धकाः धइगु अर्थ हे छु, कुशल अकुशलया विपाक। अले थ्व विपाक वय्‌साथं वं छु याइ ले धायेबलय् सुखया विपाक वल धकाः धाःसा झीगु चित्त सन्तानय् ला सुलाच्वंम्ह छु वइ? राग दनावइ, राग, राग। तृष्णा दनावइ, लोभ दनावइ। सुख धकाः काय्‌साथं, बांलाः धकाः काय्‌साथं, मिखां खंगु रूप बांलाः धकाः काय्‌साथं, चक्षु प्रसाद, चक्षु प्रसादं खंगु रूप बांलाः धकाः काय्‌साथं, श्रोत प्रसादं ताःगु शब्द बांलाः यः धकाः काय्‌साथं, थ्व नयेगु त्वनेगु बांलाः जितः यःगु नये त्वने दत धकाः काय्‌साथं, थ्व शरीरयात स्पर्श थःत यःयःगु स्पर्श वल धकाः काये, अन छु वल? सुख वल। सुख वय्‌साथं व सुखया व वेदना खः, व सुखया वेदना वय्‌साथं छु वइ ले? मनय् दुने सुलाच्वंम्ह लोभ चित्त, लोभ, लोभ, लोभ वइ का। तृष्णा वइ का। लोभ वइ, तृष्णा वइ। अनं लिपा छु वइ ले? छु? राग। आः राग वल धाःसा, तृष्णा वल धाःसा, लोभ वल धाःसा, वं भिंगु ज्या याइ ला कि मयाइ? वं बांलाःगु ज्या याइ ला कि मयाइ? लोभ। बांलाःगु ज्या याइ मखु का। वं अकुशल हे याइ। पाप हे याइ। बांलाःगु रूपया कारणं यानाः वं पाप हे याइ। बांलाःगु शब्दया कारणं यानाः वं पाप हे याइ। छाय् ले? व रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शय् भुलय् जुइ, आसक्त जुइ, तासय् जुइ। न्ह्यागु नं याये फइ। यछि न्ह्यागु पाप नं याये फइ वं। व थें तुं हे मयःगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श वल धकाः धाःसा दुने मनय् सुलाच्वंम्ह सु दु? पटिघ, द्वेष, द्वेष चित्त उत्पन्न, द्वेष दनावइ, द्वेष। द्वेष दनावये धुन ला, पटिघ वये धुन ला, क्रोध वये धुन ला, तं वये धुन ला, व न्ह्यागु नं पाप याये फइ। न्ह्यागु नं अकुशल याये फइ। अय्‌सा आः छु जुल? चक्षु प्रसाद, श्रोत प्रसाद, घ्राण प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसादय् बांलाःगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श वःसां मजिल। बांमलाःगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श वःसां मजिल। बांलाः वःसा राग, लोभ, तृष्णा। बांमलाः वःसा द्वेष, पटिघ, क्रोध, तं। अकुशलय् अकुशल, क्लेशय् क्लेश, पापय् पाप। थ्व फुक्कं गुबलय् बने ज्यू? थ्व छु? क्रिया थ्व। अकुशल धइगु छु? कर्म। व कर्म बने जुइत हेतु वःगु छु? लोभ चित्त। व कर्म बने जुइत वःगु छु? द्वेष। द्वेषं कर्म बने याइ, लोभं कर्म बने। अय्‌सा द्वेषं कर्म बने याइगु, लोभं कर्म बने याइगु गुबलय् ले? कर्म बने याइगु गुबलय्? वर्तमान। वर्तमान, वर्तमान। वर्तमान। वर्तमानय् कर्म बने जुइ। न्ह्याबलें नं सीकि, कर्म बने याइगु गुबलय्? वर्तमान। वर्तमानय्। अय्‌जुयाः कर्म धइगु न्ह्याबलें कर्म धइगु बने जुइ वर्तमानय्। वर्तमानय् कर्म, न्हू न्हू कर्म बने जुइ। न्हू न्हू कर्म बने जू फुक्कं वर्तमानय्। तर वर्तमानय् न्हूगु कर्म बने जू छु ले धकाः धायेबलय् विपाकया आधारं याकनं। छुके? विपाकया आधार। विपाक छु हौ ले? बांबांलाःगु रूप स्वये दु, कर्मया विपाक हे खः। बांबांलाःगु शब्द न्यने दु नं कर्मया विपाक हे खः। बांबांलाःगु गन्ध सुगन्ध वःगु नं कर्मया विपाक हे खः। बांबांलाःगु नयेत्वने दुगु नं, यःगु यःगु नयेत्वने दुगु, साक्क भिंक नयेत्वने दुगु नं कर्मया विपाक हे खः। थ्व शरीरयात बांबांलाःगु वस्त्र पुने दु, तिसां ती दुगु, ला, माला क्वखाये दुगु, थ्व फुक्कं छु? कर्मया विपाक। छु कर्मया विपाक? कुशल कर्मया विपाक। पावय् जुयाच्वंगु फुक्क कर्मया विपाक। व पावय् जुयाच्वंगु कारणं यानाः हाकनं छु याइ ले वं वर्तमान क्षणय् वं हाकनं न्हू कर्म बने। हाकनं न्हू कर्म बने। न्हू कर्म बने याये साथं कर्म जुल धकाः धाःसा विपाक दत। कर्म बने जुल धाःसा विपाक दत। विपाक दत धाःसा हाकनं उकिया विपाक कथं छु ले? हाकनं जन्म कायेमाली। कर्म, विपाक, विपाकं पुनर्भव। अय्‌जुयाः भगवान बुद्धं छगू तसकं बांलाःगु गाथा छगू कना बिज्याःगु दु। कम्मा विपाका वत्तन्ति। कम्मा विपाका वत्तन्ति। कर्म विपाक बने जुइ। विपाका कम्म सम्भव। हाकनं विपाकया कारणं यानाः न्हूगु कर्म बने जुइ। थ्व विपाकया कारणं यानाः हाकनं नयाँ कर्म बने जुइ, वर्तमान कर्म बने जुइ। तस्मा पुनर्भव होति। कर्म धइगु न्हापांया कर्म जुल, अतीतया कर्म जुल, ला कर्म विपाक धइगु वर्तमानया विपाक वल। अले हाकनं वर्तमानय् च्वनाः व हे विपाकयात आधार कयाः न्हू कर्म बने। थथे कर्म विपाक, विपाक न्हू कर्म, थुकथं अटुट रूपं जुल धाःसा छु जुइ? पुनर्भव जुइ। पुनर्भव जुइ, हाकनं हाकनं जन्म कायेमाः। तस्मा थ्व कारणं यानाः पुनर्भव होति, पुनर्भव जुइ, हाकनं जन्म कायेमाली। एवं लोको पवत्तति, हाकनं हाकनं जन्म कायेमाः धइगु हे लोक थ्व संसार हाकनं बने जुयाच्वन। दिपा मदय्‌क थ्व संसार चले जुयाच्वन। दिपा मदय्‌क थ्व संसारय् चाःहिलाच्वन। जाति, जरा, व्याधि, मरण। हाकनं हाकनं जन्म कायेमाल, बुढाबुढी जुइमाल, बिरामी जुइमाल, मृत्यु जुइमाल। हाकनं मेथाय् जन्म कायेमाल, हँ? हाकनं जन्म कायेमाल, हाकनं बैस वन, हाकनं छु, बिरामी जुल, हाकनं मृत्यु जुल। प्रतीत्यसमुत्पाद थ्व तिन्त मखु ला? पटिसमुत्पादय् विस्तृत रूपं व्याख्या यानातःगु थ्व हे का। अविद्या पच्चयानिसें पिया होला। खः। अय्‌जुया थ्व गुगु पसाद रूप धकाः धइगु तसकं महत्त्वपूर्ण जू। पसाद रूपया। अय्‌जुया थ्व बांलाक झीसं क्वातुक थुइकेमाः, एकदम महत्त्वपूर्ण थाय् पसाद रूप। ला, छाय्‌धाःसा चित्त उत्पन्न जुइगु थाय् अन। कुशल चित्त उत्पन्न जुइगु थाय् नं अन हे, अकुशल चित्त उत्पन्न जुइगु थाय् नं अन। ला, चित्त गुलि वटा दु? 89। 89 चित्त दु। 89 वटा चित्त मध्ये ग्वःगु 10 वटा चित्त ला अन हे उत्पन्न जुइ। चक्खु पसाद, ओके, चक्खु पसादय् उत्पन्न जुइ। द्विपञ्च विज्ञानय् चाहिँ न्यू मखु ला भन्ते? द्विपञ्च विज्ञानय् वय्‌क मला। अय्‌जुया, आः थौंयात झीसं आः थुलि हे का, टाइम वने धुंकल, झी क्वचाय्‌के ला। आः थौं पसाद रूपया बारे जिं विस्तृत रूपं व्याख्या याना। थ्व पसाद रूप तसकं महत्त्वपूर्ण जू। ला, चक्खु पसाद रूप धकाः धइगु कर्मया विपाक खः। थ्व पसाद रूप धकाः धइगु चित्त उत्पन्न जुइगु थाय् खः। ला, थ्व पसाद रूप धकाः धइगु पति, ला, तसकं महत्त्वपूर्ण जुल का त्यो अय्‌जुया का। हँ? का पसाद रूप ग्वःगु दु ला, न्यागू जुल हँ। का आः रूप कथं ला झी रूप परमार्थ बारे कना यो, रूप परमार्थ ग्वःगु थ्यन धकाः धाःसा पृथ्वी, रूप परमार्थ गुलि थ्यन धकाः धाःसा पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा, शुद्धाष्टक अन वन का। अनं लिपा पसाद रूप न्यागू वल का। चक्षु प्रसाद, श्रोत प्रसाद, घ्राण प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद, न्यागू वन। ग्वःगु वन? न्यागू आठ ग्वःगु? 13 वटा। अले पुरुष भाव रूप, स्त्री भाव रूप ग्वःगु वन? निगू। जम्मा ग्वःगु जुल? 15 जुल का। 15। 15। 15। 15 वटा, आः झी 28 वटा रूपं 15 वटा वनेधुंकल का ला। अनं लिपा थ्व छपिन्सं ला, अब छगू नं धया जि क्वचाय्‌की। काय प्रसादय्, काय प्रसादय् छु रूप स्पर्श जू वइ ले? व सीके माल का, व छगू कना क्वचाय्‌के का। ला। काय प्रसादय्। प्रसादय् सम्बन्ध जुइगु रूप छु ले? पिनेगु रूप छु? वर्ण, वर्ण। चक्षु प्रसादयात सम्बन्ध जू वइगु बाहिर आरम्मण छु? वर्ण। श्रोत प्रसादयात बाहिर सम्बन्ध जुइगु रूप छु ले? गन्ध। गन्ध। गन्ध ला मखु हो। न्हाय्‌पंयात वइपति। शब्द, शब्द। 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 शब्द वइ। शब्द का। घ्राण प्रसादयात वइपति गन्ध का। अले जिह्वा प्रसादयात वइपति छु ले? रस। रस। रस, रस। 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 काय प्रसादयात वइपति छु ले? स्पर्श। व स्पर्श धाःगु छु? व स्पर्श धाःगु छु ले? तेजो वायु मखु ला भन्ते। व स्पर्श धाःगु छु ले? पृथ्वी आरम्मणय् पृथ्वी तेजो वायु मखु ला। स्वंगू। स्वंगू का, हँ? पृथ्वी, शरीरय्, तेजो, वायु। शरीरय् स्पर्श वइ धकाः धइपति झीसं थुइकेमाः। व छु ले धायेबलय् शुद्धाष्टकय् महाभूत रूपय् दुगु स्वंगू दु का अन। अन स्वंगू दुपति थ्व काय प्रसादयात वइ का। छु वइ ले धायेबलय् पृथ्वी धातु नं शरीरय् स्पर्श जुइ का। पृथ्वी धातु धाःगु छु? कर्कश स्वभाव, छाउ नं जुल, नरम नं जुल, फुक्कं शरीरय् स्पर्श वइ का। टेबल छ्याः सुल धाःसा छाइ नि, पृथ्वी धातु। धायेबलय् थ्व शरीरय् स्पर्श जुइ का, पृथ्वी धातु। अनं लिपा तेजो धातु, तेजो धातु नं शरीरय् स्पर्श जुइपति का। तेजो धइगु छु? क्वाउ, ख्वामु। क्वाउ नं खः, ख्वामु नं खः। व फुक्कं शरीरय् स्पर्श जुइपति। अनं लिपा वायु, प्यंगू महाभूत रूपय् दुगु स्वंगू दु नि, पृथ्वी, तेजो, वायु। वायु धइगु छु? हावा, चलन जुइपति। फय्, फय् धइगु ला शरीरय् स्पर्श जुइपति। अय्‌जुया काय प्रसादयात गोचर जुइगु रूप स्वंगू दु, पृथ्वी, तेजो, वायु। आपो धातु धइपति, आपो धातु धइपति थ्व शरीरय् स्पर्श जुइ मखु का। शरीरय् स्पर्श जुइगु रूप मखु का व। या शरीरय् स्पर्श जुइगु रूप स्वंगू दु का, हँ? स्वंगू दु। शरीरय् स्पर्श जुइगु रूप स्वंगू दु छु, पृथ्वी, तेजो, वायु। ला। मिखायात सम्बन्ध जुइगु रूप छु? सम्बन्ध जुइगु रूप वर्ण। न्हाय्‌पंयात सम्बन्ध जुइगु रूप छु? शब्द। न्हाय्‌यात सम्बन्ध जुइगु रूप छु? गन्ध सुगन्ध। ला, म्हुतुयात सम्बन्ध जुइगु रूप? रस। रस, रस। रस, रस। वर्ण, शब्द, गन्ध, रस व जुल। तर शरीरयात सम्बन्ध जुइगु रूप स्वंगू दु। हँ? पृथ्वी, तेजो, वायु। का। आः जम्मा गोचर रूप है, विषय रूप प्यगू दु खः। तर शरीरत मला स्पर्श जुइगु धकाः छगू काःसा न्यागू जक जुल। तर व स्वंगू तयल धाःसा न्हय्गू जुइगु गोचर रूप है। पृथ्वी, तेजो, वायु नाप काल धाःसा गोचर रूप ग्वःगु जुइ? सातवटा जुइ है। व सातवटा छु ले? वर्ण, शब्द, गन्ध, रस, पृथ्वी, तेजो, वायु। का आइत लुमंके आइ। आइत लुमंके। ला, प्रसाद रूप ग्वःगु दु? न्यागू। प्रसाद रूप न्यागू भन्ते। न्यागू जुल। गोचर रूप ग्वःगु जुल? न्हय्गू। न्हय्गू जुल। का झीपिं आः न्हय्गू। अन्तक थ्यन का। प्यंगू। अन्तक थ्यन नि। अन्तक थ्यन झी। वायु। शुद्धाष्टक भावरूप, शुद्धाष्टक जुल ला, शुद्धाष्टक च्यागू जुल, भावरूप निगू जुल, प्रसाद रूप ग्वःगु जुल? शुद्धाष्टक च्यागू, भावरूप निगू। 10गू जुल का, प्रसाद रूप न्यागू जुल का, 15 वटा जुल का। मला अनं लिपा विषय रूप, गोचर रूप ग्वःगु दु अन? न्हय्गू भन्ते। न्हय्गू दु का। न्हय्गू दुपतिले पृथ्वी, तेजो, वायु न्हापा वंगु दु कारणं यानाः अन प्यगू कथं कयातःगु अय्‌जुया। अय्‌जुया प्यगू कथं कयातःगु। धायेबलय् आः 19 वटा। 19 वटा झीसं आः रूप धातुया बारे खँ ल्हाये धुन। व नाप हाकनं छगू जिं थप याये धुन कि ला, व कलाप, 10 कलापय् छगू छु थप याये दु, जीवित, जीवित छु, छु रूप? जीवित इन्द्रिय। जीवित इन्द्रिय। जीवित रूप धकाः धयागु, उखुन्हु प्रश्न न्यनातल थ्व जि ला रूपयात थ्व अतिकं सूक्ष्मगु थ्व रूप ला चलन जुइत बल शक्ति छुकिं वइ ले धकाः धाःबलय् जिं छु धया? थ्व रूपयात निरन्तर रूपं अटुट रूपं थ्व न्ह्याका तइम्ह सु ले धाःसा सुना? जीवित इन्द्रिय। जीवित इन्द्रिय, जीवित। जीवित इन्द्रियं थ्व रूपयात मसीक ला मृत्यु मजुइक थ्व रूपयात न्ह्याकाच्वनीम्ह सु ले धाःबलय् जीवित इन्द्रिय। म्वाका तइम्ह, जीवित इन्द्रिय रूपयात म्वाका तइम्ह धाःगु। अय्‌सा जीवित इन्द्रिय नाप, जीवित रूप नाप ग्वःगु न्वंकल? ग्वःगु नं? 20। 15, 3, 18। अले व परिच्छेद छगू नं वन ला भन्ते? परिच्छेद छगू नं वन का। परिच्छेद धकाः धयागु आकाश धातु धाइ ला, अवकाश धातु धाइ ला, 21 वटा वन न्वंकल। का आः 28 वटा रूपं ग्वःगु बाकी दनि? सात। सात। सात वटा। सात वटा। 21 वटा वन न्वंकल। आः सात वटा बाकी। का व सात वटा आः झी कन्हय् याये, अले रूप परमार्थ क्वचाइ, अले झी नाम धर्मय् वने का। नाम धर्मय् वंबलय् चित्त चैतसिक वइ का। चित्त चैतसिक धकाः धयागु रूप धर्मय्‌सकाः अझ यक्व गम्भीर का।